हूँ जावे तो, नहीं तो नहीं, आज हमें आज सत्संग है। जय हो। जो अपने घरे कोई ढाणियों में जागण वे जणो बैठक री जागण वे के। अरे। हमें अठे तो मंच बणियोड़ो। जय हो। बैठक री जागण वे, महाराज कोई प्रवचन करता। अरे। और गांव रा न कोई माताओं बहनों सब सत्संग हुणे। अरे। उण गांव में कोई मोडा जी हेठों रो घर। जय हो। हेठोणी रोज संगत में जावे। अरे। उण दिन हेठोणी ने पाड़ोसण के बाई, थारे घरआळा हेठ तो को आवे नी जागण में। अरे। तो के बाई आवे कहूँ, अने दुकान माथे दिन हेंग रे। अरे। अने उन्हें टेम मिले कोनी। मिले कोनी। अरे। अने वे जागण में आवे कोनी। उणे पाड़ोसण के गेली, ओ तो हाव हेलको इलाज है। अरे। के केड़ो? के केड़ो कहूँ, रोटियों बणावणी बंद कर दो। अरे। आपे हेठ किताक दिन रोटियों बणाई। बाबा। जको आई संगत में। अरे। हेठोणी गी घरे। अरे। ते जणो लटिया विकोर आड़ंग में पड़ छड़ी की बैठी। जय हो। जो बैठी, हेठे के आज यूं कीकर है? अरे। कालका रो रूप कीकर है? जय हो। के कीकर कहूँ, थे जागण में नी आलो तो रोटियों आपे को बणाओ। जय हो। हेठे देख रे आपे रोटियों कदी बणाओ। अरे। हेठे के आज का मन हूँ माडे हालो परा। हालो परा। हेठ मन हूँ माडे गया जागण में। अरे। भीड़ घणी, आज भीड़ है। आओ। भीड़ होती हेठों ने जावते ही नींद आणी हरू हुई। अरे। हेठे करे तटे पगों में कटे हुआ। अरे। कोई मिनख सींत दे। अरे। हेठ होळे होळे हिरकता हिरकता एक आदमी दो आदमी लिया आडा। जय हो। यूं करते करते महाराज प्रवचन करता ने। अरे। और लारे डबल पत्तनो कीड़ो पड़ियो। हेठ के आ जगह ठीक है, अठे कोई आवण जावण रो रस्तो नहीं है। हेठ हू गया, हूते ही हेठों ने आई नींद। अरे। नींद रे मो हेठों रे कपड़े री दुकान बाजार में के। अरे। जको थे जणो जेड़ो काम करो, एड़ो ही हपनो ही आए। जय हो। हपनो आयो हेठों ने, जणो कपड़ो लेवणे आयो कोई झब्बे रो ग्राहक। ग्राहक। महाराज रे सोळो पहरने लंबी साळों रो। अरे। ऊंग रे मो लाली साळ झलकी झब्बे री। जय हो। अने हेठ ऊंग रे मो करे, ओ कपड़ो 25 रुपया लाख मीटर रा। अरे। ग्राहक के हेठों देणा वे तो 21 रुपया परा दूं। जय हो। हेठ के सुबह सोनी रो टाइम है। अरे। अने 22 रुपया देजे, 24 रुपया देजे ले जा। अरे। ग्राहक के हेठों देणा वे तो 22 रुपया परा दूं। अरे। हेठ के रे सुबह सोनी रो टाइम है, बोणी रो टाइम है। जय हो। झिक झिक मती कर। हाँ, पहली दावणी। हाँ, पहली दावणी बोणी रो टाइम है। अरे। थोड़ा जावण दे 22, मोड़ला जावण दे 24। अरे। अने ओ 23 में होदो पक्को। जय हो। यो करन दोई हाथों साळ झालियोड़ी ऊंग रे मो हेठे लगाई आसड़। अरे। जड़े नींद खुली जड़े महाराज रो सोळो थेट गुदी उणी पहुंचा दियो। जय हो। क्योंकि सत्संग रो तो मोटो महात्म बतायो महात्मा। अरे। कि एकण रंगा, एकण वरणा, एकण घाट घड़िए। घड़िए। और तपधारी रा देख तमाशा खमा खमा करिए। करिए। अरे हरि भजन रे कारणे मनुष्य देह धरी है। अब देख लो आप। जय हो। संत महात्मा महापुरुष। अरे। जके भी है, भजनानंदी है। अरे। जके ज्यों दाता ओंकार भारती जी है, बापजी है। अरे। जगरामपुरी जी महाराज है, ज्यों जितना भी संत है। जय हो। संत ही जन्म अपने ज्यों ही लियो है। अरे। संत जन्म अपने जेड़ो जेड़ो। अपने ज्यों ज्यों लियो है। अरे। लेकिन आप देख लो, उनरी एड़ी कमाई है, जो दुनिया उन्होंने खमा खमा। खमा खमा। एकण रंगा, एकण वरणा, एकण घाट घड़िए। घड़िए। और तपधारी रा देख तमाशा खमा खमा करिए। करिए। अरे हरि भजन रे कारणे मनुष्य देह धरी है। परमात्मा रे भजन रे वास्ते ओ मिनखा जन्म मिलियो। अरे। महात्मा लिखे, सोनो सौंधी परदे धरिए, लहुआ शौक धरिए। धरिए। अरे काम पड़े झगड़े में जावे, पर सूरवीरों से अड़िए। लड़िए। अरे। होनो है चांदी है। अरे। इतनी कीमती वस्तु है। जय हो। पण होनो चांदी जेके रो रखवाळो करणो वे नी, वो बक्सो केणो वे? तरवार। लो। अरे, अरे। और कोई लॉकर बणियोड़ो वे, वो केणो वे? जय हो। लो रो। अरे। और कोई शस्त्र बणे वे केणा वे? लो रा। लो रा। अन ताळो बणे वो केणो वे? लो रो। लो रो। अरे। अब आप देख लो, उठे होनो चांदी काम नहीं आवे। सोनो सौंधी परदे धरिए, लहुआ शौक धरिए। अरे। और सुंदर वस्तु है सोनो। जय हो। पण होने में परमात्मा सुगंध को गाते। अरे। फर्क राख्यो को राख्यो? राख्यो। एड़ी पीळो रोळे होनो। अरे, अरे। क्योंकि लिख्यो भी है कवि लोग। जय हो। कि नागर बेल निर्फल रही, सोने में नहीं सुगंध। सुगंध। अरे कुंजर का धीणा गया, क्यों भूलियो है गोविंद। गोविंद। नागर बेल चट 12 मास लीली रेवे। अरे। पण उण माथे फळ कदी लागे कोनी। अरे थे विचार करो, बराळो वे। अरे। एक काकड़िये री बेल वे, उण माथे किता काकड़िया लागे? अरे, अरे। एक बेल माथे ओडी बीरा काकड़िया लागे। अरे। नागर बेल माथे फळ लागा हो तो। अरे, अरे। अरे, कोई सेवा, पपीतो, मौसमी है, कोई मोलावती कोनी। अरे। अरे, आप तनिक विचार करो कि एक वो पान रो गल्लो वे नी, पान री दुकान। अरे। पान खावण वाळो वे नी, वो नागर बेल रो पत्तो होया करे। अरे, अरे। अब उनो पान रो खावण ने काम आवे। जय हो। तो फळ लागा हो तो मीठा। है नागर बेल निर्फल रही, सोने में नहीं सुगंध। सुगंध। सोनो इतनी सुंदर वस्तु है। अरे। पण परमात्मा इणमें सुगंध को घाती नी। जय हो। अन जे मोडा जी सुगंध घाती होत। अरे। तो पछे अंतर मोलावणो काम नी पड़तो। पण एक काम गड़बड़ हो जात। अरे। सोरों रे बेटों कटी जोड़नो काम को देन हूँ लेन जाता रे। अरे, अरे। और कुंजर नाम है हाथी रो। अरे। अरे हथणी रो धीणो नी वे। जय हो। बकरी ब्यावे। अरे। 2-3 किला दूध करे। अरे। गा भैं ब्यावे, 20 लीटर, 40 लीटर दूध करे। अरे। अन ते दिनों हथणी जेड़ो धीणो होयो होतो। ओहो। अरे खुडासा गांव जेड़ो एक हथणी भी धापतो। अरे। अन मारे आप सो घी 500 रुपये किलो होती, कोई रुपये किलो ही घणी पड़ी बोल। जय हो। पण परमात्मा करे वा बिल्कुल सही करे। अरे। और होनो तो एक दिन होने ने मोडा जी सिरमी तानो परो दियो। अरे। के तू होळमो होनो है। अरे। रंग थारो पीळो है। जय हो। पण ओपरो ही देख ले रंग केड़ो लाल। जय हो। मारी ओर थारू नी होवे। है वा सिरमी के, सिरमी के सुण सोना थू बातों तणा विवेक। अरे। अरे थू है सोनो सोळमो पण रंग मारो ही देख। होने कह्यो तू लाल तो है। अरे। पण थारो मुंडो काळो है। जय हो। सिरमी रो मुंडो काळो वे कोई? ऐसा। सिरमी के काळो मुंडो तो जदी होयो। अरे। कोई हूँ नीस रे हाथे तुलगी। अरे। अब सिरमी किने हाथे तुले? होने हाथे। होने हाथे, होने नीस के जणो री को आवे। री आवे। वा के राती लाल वन में रहती लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदी होयो, हूँ तो तुली नीस के संग। संग। नीस रो कह्यो ने होने ने एडी री सोटी री आई। अरे। होने कह्यो काळे मुंह री सिरमली। हाँ। अन मासू मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। पड़िया। बादी में पड़ जानी थारी मारी खबर पड़ी। होनो बादी में पड़ी तो होने रो कईं नी बिगड़े मोडा। अरे। पण है सिरमी बादी में पड़ी तो बस राख ही मिली, बीजो कईं नी मिले। अरे, अरे। तो इस सिरमी है होने ने कहे कि तू मारी ओड नी करे। जण होनो रोतो रोतो है मोडा जी मोती खने गयो। जय हो। अन लंबे लहर के रोणो मोडियो होनो। अरे। सोनो जाय पुकारियो मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली वैण कया जो मोय। मोय। काळे मुंडे री सिरमी मने हळका बोल कया। मेणो दीधो। मेणो दियो। अरे। मोती होने ने कह रे, थू इतो डीपी में लोड क्यों ले? अरे। होनो कटी खेत में बाणे को उगे। अरे, अरे। का कटी मोती खेड़ियों में टरता देख्या? नी देख्या। अरे खेड़ियों माथे मोडा जी होंगरियो आवे, उठे खोखा लागे। हाँ, गिरड़ो उठे आवे। मोती हो गिरड़ो ही पर आवे। अरे, अरे। उठे मोती को टरे। अरे। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गंवार। गंवार। तो ही होने ने धैर्य नहीं होयो। अरे। जणो पाछो केवण लागो कोण? मोती। अरे। के शीशो सोनो सुघड़ नर ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौसी कुत्ती कबार जा ए कर लाग्यो कुकत। कुकत। अरे। आप देख लीजो, सुगरो आदमी होय। अरे। वो हमेशा मीठो बोली। मीठो बोली, बीजो नुगरो तो हमेशा बड़क बड़क। बड़क बड़क, जणो कुआड़िया फाड़तो ही बोली। अरे। जणो कागलो बोलियो। जय हो। नुगरे ने थे हमजावण री कोशिश करजो, वो कदी उधरे कोई। ऐ कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। ज्ञानी नर बिगड़े नहीं कितनी हो कुसंग। अरे। अरे चंदन के विष चढ़े नहीं कितनी लिपटो भुजंग। भुजंग। अरे नुगरे ने कितो ही हमजाओ। जय हो। ये कोई नुगरो आदमी हो। अरे। माह पोह रो महीनो। जय हो। अन बेटो मिन्नी माथे पाणी ढोळे, लक्स जड़ो, डव जड़ो, लाइबॉय जड़ो हाबू घुमावे ने हिनोन करावे। अरे। जड़े कोई भागवान देखो, भागवान लोग वे ने हेर में वॉकिंग करने निकले, जय हो। टहल करने। अरे। कोई मोडा जी थार जड़ो निकलियो, के रे कऊं करे बैरी, एन जीवड़े ने परो मारी। अरे। के मोडा जी नी मरे। अरे। हूँ तो डेली ने हिनोन कराऊं। अरे। के तू भाई डेली हिनोन करावे, पण आज ही घणो पड़े। जय हो। तू एन जीवड़े ने परो मारी। के नी मरे हो थे तो रे। रवाने हो। रस्ते गया, घंटे आधे घंटे मोडा जी थार जड़ा पाछा आया। अरे। अन वा मिन्नी मरियोड़ी पड़ी, नुगरो शौक नो एड़ो ऊभो। अरे। के रे बैरी, मैं कह्यो तो बापड़े जीवड़े ने मारी, मारी। सेवट मिनकी ने मारी रह्यो। अरे। वो के मोडा जी, आ मिन्नी कोई हिनोन करावणे थोड़ी मरी है। अरे। हिनोन तो रोज करावतो ही हो। अरे। तो के आज तो हिनोन करान पछे निसोड़ी जणो मरी आ तो। अरे, अरे। हम नुगरे ने कीकर हमजा। अरे, अरे, अरे। हैं? और शीशे री डली वे नी, वो शीशो वजनदार वे। जय हो। आंगणे रे माथे पटकजो, वो मीठो बोली। अरे। अन होनो वे नी, वो ही मोडा जी वजनदार। मीठो बोली, अरे। होने रो बिस्कुट घिरे लायोड़ो वे तो रात रो पटकन तुमार करजो। जय हो। मार कन तो है कोनी। अरे, अरे। थार कने वे तुमार करजो। अरे। होनो मीठो बोल। जय हो। शीशो सोनो सुगड़ नर। अरे। ए मधुरा ही बोलंत। अरे कौसी कुत्ती कबार जा ए कर लाग्यो कुकत। कुकत। कौसी रो बर्तन वेन बेते टलो परो लागे, खासी देर भन्नाट बंद होवे कोनी। होवे कोनी। अरे। अन कुतकी वेन बेते धोती रो पलो परो लागे। तो जैसे आऊ, आऊ करती रही आधो घंटो। अरे। अन का कबार जा लुगाई वे। जय हो। वा हेंग दिन टन टन करती रही। पण करे तो करे हो, लेन हालनो। अरे, छोड़नी नहीं है। हाँ। जय हो। पण है लुगाई सुलक्षणा वे तो मिनख रे, मारी माताओं बहनों बैठी नाराज होजो मती। अरे। लुगाई सुलक्षणा वे। अरे। तो मिनख रे जीणो बढ़िया है, सरग अठे ही छे। अरे। लिख्यो भी है, करकसा नार घर में हाळो। अरे। अरे खेत अळगो पग में बाळो। बाळो। रेण अंधारी न बळद काळो। अरे। अन ओ दुखतो टाळे मारे द्वार को नाथ वाळो। अरे। लूखो धान माथे रेण घरे करकसा नार। अरे पगों पाळो हालणो ए है नरक रा व्यवहार। अब देख लो, कबार जा लुगाई वेन घर में हाळे ने परो राखे। अरे। तो बापड़े रे कहणो ही कईं हाथ नहीं, क्योंकि एक री जगह दो हो जावे बहन भाई। जय हो। कह तो ही कह कहूं। अरे। अन रात अंधारी वे, अमाव जड़ी। अरे। अन काळो बळद परो गमे तो रात ही काळी ने बळद ही काळो। काळो। अन पगों में बाळा परा निकले तो खेत जावण हपना आवे। अरे। करकसा नार घर में हाळो, खेत अळगो पग में बाळो। रेण अंधारी बळद काळो। अरे। अन ओ दुखतो टाळे मोतियों वाळो। मोतियों वाळो। लूखो धान माथे रण, घरे करकशा नार। अरे पगों पाळो हालणो, ए है नरक रा व्यवहार। व्यवहार। ठाडो धान ऊनो घी, घरे अपसरा नार। अरे। अरे तरकी माथे हालणो, ए है सरग रा व्यवहार। व्यवहार। लुगाई तो थे जाणो है सुलक्षणा वे। अरे। एक लुगाई रे धणी रे प्रेम घणो। जय हो। एके दांते रोटी तूटे। अरे। हमें मोबाइल वाळो सिस्टम वापर गयो। अरे। घर रो धणी घिरे आयो, लुगाई कियो, आज मारे फोन आयो तो पीर हूँ। अरे। जको के हूँ जाऊँ मारे पीर। पीर। अरे। सुबह घर रो धणी के थू पीर जाई, जणो मने थारे टाळ आवड़े कोनी। आवड़े कोनी, आएंगे कोनी। जय हो। उणे के हूँ तो सुबह जाऊँ, शाम री गाड़ी में पाछो आऊँ। पाछी आऊँ। अरे। थे जाणो अठूं है, रेलवे स्टेशन माथे गयो, टिकट बारी मों टिकट लान, लुगाई ने टिकट पकड़ा ने प्लेटफार्म माथे गया ने स्टेशन माथे। अरे। वो झरा झरा रोए। रोए। लुगाई के काला होया, यूं रो क्यूं, हूँ तो शाम रो आऊं पाछी। अरे। जेड़े गाड़ी आन रुकी, गाड़ी अपणे हारू वेट थोड़ी करे। जय हो। गाड़ी रुकते ही वा डब्बे में सीट माथे जान बैठी। अरे। तो रेल में डब्बे में देखो एक बारी वे। अरे। गातरा लागोड़ा। जय हो। उणे गातरो पकड़ लंबे लेर के रोवे। अरे। लुगाई के काली हुई। अरे। काला होया, रो क्यूं, मिनख देखे ने हूँ ही उतरूं पाछी। अरे। जेड़े गाड़ी तो रवाने होगी। एक भाई होमो रोतो आयो, पूछ्यो, भाई साहब, रो की करो? अरे। के रोवे क्यूं रे, मारी लुगाई है, गी एने गाड़ी में पीर। अरे। मैं कह्यो, तू शाम रो गाड़ी में पाछी आजे री, नी तो नी थारे टाळ मने आणगे कोनी। आऊंगे कोनी, रोटी को भावे नी, जके रो रोणो आवे। जय हो। पूछ्यो, भाई साहब, थे की करो? जय हो। वो के मारी लुगाई 3.5 महीना वया पीर ग्योड़ी। अरे। देखो, नेसो। जय हो। अन आज हमें गाड़ी में उतरी, मने कठी प्लेटफार्म में जोए न आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो। अरे, अरे। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। व्यवहार। और सोतो मैलो कापड़ो ए नरक निशानी चार। चार। बालक बोलन रतन रसन यासक घर रे द्वार। अरे। और सोती पीठ है पमंगरी ए सरग निशानी चार। चार। अन करकशा लुगाई वे। अरे। मोढा ज्यूं ना लखण होई, आगू तापे सड़ियोड़ी आई जण किनी भेटी री बाई। जय हो। हे, साले दरबर साल दिसती डाकण दिसे। दिसे। हे, साले दरबर साल दिसती डाकण दिसे। अरे रोंदे धान कुधान पीसनो मोटो पीसे। हमें तो चकियों वाली सुविधा होगी, पुराने जमाने में माताओं घटियों फेरती। अरे। हैं, के पीसनो मोटो पीसे, अरे दळिये री दो फाट फूक देन रोटी होंदे। अरे। हमें दळिये रे होगरा केड़ा आवे, जगह जगह तेड़ो आवे। तेड़ो आवे। बीजो कई नहीं करे। जबान माथे ओंगळ देन पाछे तेड़ मिला दे। जय हो। अरे रोंदे धान कुधान पीसनो मोटो पीसे, अरे दळिये री दो फाट थूक देन रोटी होंदे। होंदे। नहीं गागरे घेर, नहीं कोसली रे कस बांधे। बांधे। अरे उगाड़ो राखे ओजरो, आडो नी दे पल्लो। पल्लो। अरे गिरधर के कविराय, एड़ी रोंडू तो रंडवो भलो। जय हो। पछे नी परणीजोड़ो ठीक है। अरे। पण एड़ा हसो एड़ी बात नी, घर री सुंदरता लुगाई टाळ कदी नहीं होवे। अन भगवान ने नमणो पड़ियो लुगाई रे धके। जय हो। लुगाई तो एक अपनी रक्षा करे, देवी शक्ति है नी। जय हो। कठी माँ बण सेवा करे अपनी, अरे। आपणो पालन करे। जय हो। कठी लुगाई बण सेवा करे। करे। कठी बहन बण सेवा करे। करे। कठी भुआ बण सेवा करे। करे। हर तरीके हूँ। अरे। लुगाई तो थे जणो माँ जोगमाया रो ज रूप है। रूप है। पण लुगाई तो खाली काळका रो रूप धारण नी करणो चाहिए। जय हो। हाँ, इतरो ही। अरे, अरे। बीजो भगवान ने नमणो पड़ियो, केड़ो ही अनवी आदमी वे मोड़ा जी। जय हो। अन थे जणो केवो तो 20 गांव में किनी धारे कोनी। अरे। पण घिरे जाई नी शक्ति रे धके, देवी धके। जणो पछे झेर झेरो आए। अगरबत्ती करनी पड़े। अरे हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी कैसा। अरे। अरे निमिया तिलोकी नाथ, राधा आगे राजिया। राजिया। भगवान ने नमणो पड़ियो। जय हो। जणो महात्मा लिखे है कि शीशो सोनो सुगड़ नर ए मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कौंसी कुत्ती कबारजा ए कर लाग्यो कूकंत। कूकंत। अरे बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे, लाख हमारा मोल। जणो के सोनो सौंदी परदे धरिए, लहुआ शौक धरिए। धरिए। अरे काम पड़े झगड़े में जावे, सूरवीरों से अड़िए। अड़िए। अरे हरि भजन रे कारणे मनुष्य देह धरिए है। दया गरीबी और आधीनता, पापी तो रुळिए। अरे। अरे सास भरोसे भजो भगवाना, परमार्थ करिए। करिए। हास रे जड़ो इन संसार में कोई तप नहीं है। अन अपने मारवाड़ री कहवत है कि हास ने कदी हराप नहीं लागे। लागे नहीं, होने ने कदी काट नहीं लागे। आप देख लीजो, सास बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, और जिनके हृदय सास है प्रभु, तिनके हृदय हरि आप। आप। बीजो कूड़ रे जड़ो पाप नहीं है। अरे। लकड़ी रे माथे उदाई परी लागे। अरे। तो एक दिन उदाई उन लकड़ी ने खान खत्म करी। करी। लोह रे माथे जंग लाग जावे, काट लाग जावे। अरे। एक दिन उन लोह ने खत्म होणो पड़ी। काया माथे कूड़ एड़ो ही असर करे। अरे। कि बाल से आल, बूढ़े से वृद्ध को लक्षण नारी से ना हंसिए। अरे। अरे ओसे की प्रीत, गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाथ, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बस। दूर बस। सूझे नाई। गेलो नामे रस्ते रो और गुरु महाराज बिना इण मृत्यु लोक में कोई रस्ते री जाणकारी नहीं है। वे कोनी। और सुबह रो टाइम वे, प्रभात रो समय वे। अरे। एक नाम मुंडे ऊपर लो नी राम जी रो। अरे। तो सहस नाम बणे। अरे। और उणरा प्रमाण भी है। अरे। अजामिल ठाकुर साहब ब्राह्मण हो जात रो। अरे। और कदी जिंदगी में हकरो काम, पूरा खोटा काम किया, जीव हत्या कीनी, पापोड़ो करियो, उणे बेटे रो नाम हो नारायण। नारायण। बूढ़ो हो गयो, शरीर में पीड़ा घणी। अरे। जगह जगह शरीर दुखे न प्रभात रो टेम हो ने लोकियो आपरे बेटे ने वरे में पुकार कीनी। अरे। ए नारायण, ए नारायण। नारायण नाम भगवान विष्णु रो ही। विष्णु भगवान मृत्यु लोक में आयोड़ा और अजामिल दो नाम लिया मुंडे हूँ मरते मरते और भगवान उण शरीर हमेत लेन गया अजामिल ने। अजामिल दल अंगे पकड़्यो बिकमी बार, अरे मरता ही नारायण कयो पुत्र हेत पुकार। पुकार। प्रभात रो समय वे, अपणे मुंडे एक नाम लो भगवान रो तो सहस नाम अपणे खाते में चढ़े। सहस कह्या करे 1000 ने। और महात्मा लिख्यो भी है, अन प्रभात रो समय वे जणो उठणो, हूरजी किरण काढ़े उणूं पहला पहला उठ जाणो। अरे। तो एकदम शरीर रहे हळको। हळको। अन हूरजी उगे पछे उठो ने, तो पूरे शरीर माथे भार रहे दिन है। अरे। अन गंगा सिंह जी, आपे तो कहूँ विदेशों रा लोग भी इण बात ने स्वीकार करे। अमेरिका में एक गुरु थोरो हुआ, वे उठे री भाषा में के, "The Veda says all intelligence awake with the morning." सुबह रो टाइम वे सारा वेद आईज कहे के उठने में फायदो ही फायदो। अरे। और ए माता जसोदा जी भगवान कृष्ण ने जको ने बेगा उठोने प्रभात रो समय वे। अरे। जब कहवे एक प्रभाती आपने सुणाऊं, उठे पछे आपे मारी आरती करोला। माधव भोम दसण रिपु टेर कियो। अरे। भोम के धरती ने, धरती ने खाया करे जवो। अरे। और जवे रो दुश्मन है कूकड़ो। अरे। कि भाई कूकड़ो बोलण नो टाइम हो गयो। अरे। उठण नो समय हो गयो। और कविजन लिख्यो भी है। अरे। और कविजन बड़ी सुंदर लेखनी लिखी, चार पैर पर चलत है सरवण नैण सतीश। सतीश। अरे दो हाथ जोड़ के थाने नव मुख देत आशीष। आशीष। क्योंकि लिख्यो, अरे। नव शीश 18 सरन जीव तीन भुज चार। चार। अरे तुलसी ताको सिमरिए ता बिना घोर अंधार। अंधार। नव तो माथा है। अरे। किणे? सूर्य भगवान। अरे। जिको रे रथ में घोड़ो है। अरे। लेकिन घोड़ो एक है, उणे माथा है कितरा? हात। हात। सप्ताल घोड़ो है सूर्य भगवान रो। अरे। और इण दुनिया में तीन ही घोड़ा हुआ। अरे। एक तो भगवान सूर्य रो सप्ताल घोड़ो। अरे। एक पाबूजी रो राठौड़ री केसर कालमी। अरे। और एक मलीनाथ जी री है वार में, हाँ, जेके दोलोन जेके दो ही मुसलमान जिको रे कने हुआ होती, हाँ, उड़न पंखी रू घोड़ी। अरे। तीन घोड़ी। जणो महात्मा लिखे, नव शीश 18 सरन जीव तीन भुज चार। चार। और तुलसी ताके सिमरिए ता बिना घोर अंधार। तीन जीव हो गया, घोड़ो, सारथी और सूर्य भगवान। अरे। जीव तीन भुज चार। अरे। महात्मा लिखे, चार पैर पर चलत है सरवण नैण सतीश। सतीश। चार पैर पर चलत है सरवण नैण सतीश। अरे। और दो हाथ जोड़ के थाने नव मुख देत आशीष। आशीष। क्योंकि नव माथा हो गया, सात घोड़ों रा, एक सूर्य भगवान रो आठ। अरे। और एक सूर्य भगवान रो रथ हाके सारथी। अरे। एक माथो उणो ए हुआ नव। नव। नव मुंडाई आशीष दे सुबह उठते ही। अरे। इण वास्ते महापुरुष लिखे, जागो श्याम मनोहर माधव भोम दसण रिपु टेर कियो। अरे। अन पुराणे जमाने में तो आप जाणो जदी घड़ियों बीजी नी वीती सा, और है बूढ़िया लोग इण बातों ही पतो लगावता। और एक बाई कोई एक कटोरे में कोई पात्र में लेन गई धान, कोई बाजरी गहूं, जदी घटियों फेरणी पड़ती। जणो वा उठन गई के मिणदारी भक भकणी वो भक मेरे पास। पास। अरे पर्वत सुत से जूंजणो सासू खोल किवाड़। किवाड़। घटी मेलियोड़ी वणी हऊ हूती उण कमरे में, मकान में, कोई भीतोर में, आरे में। अरे। जण वा पाछो के, माजी हूते हूते के, अरे। के लटकत लूम ललाट पे, तू अबला की जात। जात। तेरे पीऊ को छोड़ के क्यों चली अधरात? अधरात। वा के भोम डसन रिप बोलियो, तां सुत दीनी पूठ। पूठ। भोम डसन रिप बोलियो, तां सुत दीनी पूठ। पूठ। शिव तिलक सारंग भया, जब मैं आई ऊठ। ऊठ। शिव जी रो तिलक है कुण? चंद्रमा। अरे। चंद्रमा है, अस्त वे गया है। अरे। और ए जणो मने ठा पड़ियो भाई, हूरजी उगणनो समय हो गयो। टाइम हो गयो है। अरे। जो कि जल सुत मिंत सुतापति न्याती, तां वाहन मिल केल कियो। अरे। अरे हरि वाहन रिपता सुत बंधव, अम्बु सुत को दान दियो। अरे। अरे जागो श्याम मनोहर माधव, भोम डसन रिप टेर कियो। टेर कियो। जल रो बेटो कमल रो फूल। अरे। और कमल रे फूल रो मित्र है सूर्य भगवान। अरे। और सूर्य भगवान सुता के बेटी ने। अरे। और सूरजी भगवान री बेटी है, जकी रो नाम है कालिंद्री। अरे। और कालिंद्री रा पति है कुण? भगवान श्री कृष्ण। अरे। कृष्ण भगवान री आठवीं पटराणी है, वा है कालिंद्री। अरे। जल सुत मिंत सुतापति न्याती और उओरो न्याती अनिरुद्ध जी महाराज। अरे। और वांरे संवारी सकवो न सकवी। अरे। सकवो न सकवी रात री टाइम कदी भेळा रे कोनी। प्रभात वे जणो सकवे सकवी रे मिलन नो टाइम होया करे। अरे। के भाई सकवे सकवी रे मिलन नो टाइम हो गयो, यानी उठण नो समय हो गयो। जल सुत मिंत सुतापति न्याती, तां वाहन मिल केल कियो। अरे हरि वाहन रिपता सुत बंधव, अम्बु सुत को दान दियो। अर जागो श्याम मनोहर माधव, भोम डसन रिपु टेर कियो। हरि के भगवान विष्णु ने, और विष्णु भगवान रे संवारी के ने गुरुड़ री, अन गुरुड़ रो दुश्मन है कुण? पवन। और पवन रा पुत्र है कुण? हनुमान जी पवन रा पुत्र है, और भीम ही पवन रा पुत्र है। अरे। और भीम रा भाई है कुण? युधिष्ठिर, जको रो दूजो नाम है धर्मराज युधिष्ठिर। अरे। कि भाई धर्म करणो, पुण्य करणो, ओ है दान देण नो समय हो गयो, राजा करण ही भेळा होगी। जणो के हेम सुतापति सुत के वाहन, तां भक भकणी वचन कयो। हेम सुतापति सुत के वाहन, तां भक भकणी वचन कयो। और सुरपति राम वाहन रिपता सुत बंधव, अपने घर को गमन कियो। हेमाजल री लड़की कुण? माता पार्वती। और पार्वती रा पति महादेव। और महादेव रा लाडका बेटा गजानंद जी। और गजानंद जी रे संवारी ऊंदरे री, अन ऊंदरे रो खाणो धान, अन घटी रो खाणो ही है धान। भाई घटियों फेरणो टाइम हो गयो, उठणो। कवि बहुत घुमान लिखी बात ने। हेम सुतापति सुत के वाहन, तां भक भकणी वचन कयो। सुरपति वाहन रिपता सुत बंधव, अपने घर को गमन कियो। अरे। सुर कया करे देवताओं ने। अरे। और देवताओं रा पति है कुण? भगवान इंद्र। अरे। और इंद्र भगवान रे संवारी कहनी हाथी री, और हाथी रो दुश्मन है कुण? शेर। और शेर रो भाईपो है हिमाड़े में रहवण वाला जीव, सीतरा है, बीजा जितना भी जीव है, अरे। वे है शेर रो भाईपो। वे हो जागो ये पछे घर रे, ढोणी रे, गांव रे नेड़ा ऊबा को रे। अरे। आपरी डर माथे जाता रे। अरे। आ टाइम होई जणो वे जंगली जानवर हैंग आपरी डर रे मो जाता रही। जाता रही। जणो महात्मा लिखे, हेम सुतापति सुत के वाहन, तां भक भकणी वचन कयो। अरे। सुरपति वाहन रिपता सुत बंधव, अपने घर को गमन कियो। अरे। अरे जागो श्याम मनोहर माधव, भोम डसन रिपु टेर कियो। टेर कियो। तो के भळे के सायर सुता सुत शीतल भयो, श्यार तत्व ज्योति मंद भयो, और संपत्ति रिपु के रिप प्रगटे, जणो त्र्यंबा सुत को मिलन भयो, अरे जागो श्याम मनोहर माधव, भोम डसन रिपु टेर कियो। टेर कियो। सायर के समुद्र ने। अरे। और सुता के बेटी ने। अरे। और है उणोरी बेटी सीप, अन सीप रो बेटो है मोती। मोती। और मोती रात री टाइम गरम रे। अरे। और प्रभात वे जणो मोती ठंडो हो जाया करे। और कवियों री एड़ी कल्पना है कि जिण टाइम घड़ियां बीजी और समय रो जको ठा नी पड़तो के जदी माताओं बहनों रे मोती होतो नथ में। अरे। वो ठंडो लागतो जणो ठा पड़तो भाई परभात रो समय हो गयो। टोणो हो गयो। और, अरे, कई जुगां पहला महात्मा लिखियो भी एक भजन में, गुरु गोरखनाथ जी महाराज लिखियो। अरे। के सूरवीर गायों होती होती नहीं बोंदता, और सूरज चांद दोनों ही नहीं होता, जद हीरों रा प्रकाश होता। अरे। अरे असन जुगों पहला एड़ा एलान होता। अरे। अरे गुरु रा वचन सेला सही करने मोनता। मोनता। जदी सेला गुरु रे कहणो करता। करता। पछे के पछे महात्मा लिखे, 12-12 वर्षों पुत्र जन्मता जणो 25 हिंडोलता। अरे। अरे 100 वर्षों वोरे हगपण करता जणो हजारे वोने परणावता। अरे। अरे असन जुगों पहला एड़ा एलोण होता। अरे। अरे गुरु रा वचन सेला सही करने मोनता। मोनता। 4-4 महीना सतर सोमासो नेरा नेरा पोढ़ता। पोढ़ता। अरे अंग से अंग नहीं मिलावता, वोरे निजरों रा फल लागता। लागता। अरे असन जुगों पहला एड़ा एलोण होता। अरे। गुरु रा वचन सेला सही करने मोनता। एड़ो समय हो पहला। अरे। जदे मिनख री उम्र 1 लाख वर्ष है। अरे। कितनी? 1 लाख वर्ष। और जो नख है, अरे। एड़ी मिनख री देह। अरे। और 21 हाथ री मिनख री देह। अरे। और एक बार धोन खेतर में खड़ता। अरे। जणो 21 कोई धोन लाटे में लावता। और ज्यों ही लागो त्रेता जुग। अरे। एक मींडी हटा दी। अरे। लाख रे मूं एक मींडी हटाओ जणो उम्र कितनी रे? 10,000। 10,000 वर्ष की उम्र। अरे। और 14 हाथ री मिनख री देह। देह। और ए धोन एक बार खेतर में खड़ता जणो हात कोई धोन लाटे में लावता। लावता। और आठवीं बार गायों रे वास्ते छोड़ देता। और ए भगवान द्वापर जुग लागो जणो एक मींडी और हटा दी। अरे। जणो उम्र कितनी रही? 1000। 1000 वर्ष की उम्र। अरे। और द्वापर जुग में 9 हाथ री मिनख री देह। अरे। और एक बार धोन खेतर में खड़ता जणो तीन कोई धोन लाटे में लावता। लावता। और चौथी कोई गायों रे वास्ते छोड़ देता। छोड़ देता। और ज्यों ही लागो कलयुग। अरे। एक मींडी भगवान और हटा दी। अरे। जणो उम्र कितनी रही? 100 वर्ष। 100 वर्ष की उम्र। अन 3.5 हाथ री मिनख री देह। अरे। आप खुद रे हाथों मापजो, देह 3.5 हाथ वेला, भलो ही ठिकणो आदमी है, भलो ही 7.5 फुट डीगो है। अरे। उणी देह 3.5 हाथ री देह। अरे। और धोन कोई हात कोई खेतर में खड़े तो एक बार लाटे में लावे। अरे। क्योंकि कलयुग रो समय। इण वास्ते महात्मा लिखे, वन टाइम री है एड़ी समय होती, लाख लाख वर्ष री उम्र होती तो झोंपड़ी बणावता। ऐ लाख लाख वर्ष री उम्र होती तो झोंपड़ी बणावता। अरे। अरे के मसंदर सुणो जति गोरख, असन जुगों पहला एड़ा एलोण होता। होता। अरे गुरु रा वचन सेला सही करने मोनता। जदे हीरों मोतियों प्रकाश वेतो। अरे। जणो के शायर सुता सुत शीतल भयो। अरे। चार तत्व ज्योतिमंद भयो। अरे। चार तत्व रो होया करे दीवो। अरे। पांच तत्व वे नी तो दुर्ग सिंह जी उणने बोलणो पड़े। अरे। और चार तत्व वे जेड़े बोल नहीं सके, प्रकाश करे। और दीवे रो चांदणो होणे रे बाद में, आप जणो महात्मा लिखे है कि हूरजी रो चांदणे रे बाद में दीवे रो चांदणो फीको है। अरे। सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। अरे। अरे नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। करे न करे। शायर सुता सुत शीतल भयो, चार तत्व ज्योति मंद भयो। मंद भयो। संपत्ति रिपु के रिप प्रगटे। संपत्ति के धन ने। अरे। और रिपु के दुश्मन। अरे। धन रो दुश्मन है कुण? चोर। चोर। और चोरों रो दुश्मन है कुण? अरे चोरों रो दुश्मन है सोंदणो। अरे। भाई चोरों रो दुश्मन है, हो गयो है, हूरजी रो प्रकाश होणे लाग गयो है। साया है, जणो के शायर सुता सुत शीतल भयो, चार तत्व द्योति मंद भयो। अरे। संपत्ति रिपु के रिपु प्रगटे, अन त्र्यंबा सुत को मिलन भयो। अरे। त्र्यंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। अरे। और सुत के बछड़े ने, गाय रे ने बछड़े रे मिलन नो टोणो हो गयो। अरे। माँ मतलब गा दुआ रो टोणो हो गयो, उठण नो टोणो हो गयो। समय हो गयो। त्र्यंबा सुत को मिलन भयो, और जागो श्याम मनोहर माधव भोम दशन रिपु टेर कियो। पछे के उड़गन बीत गए घर अपने, दधि सुत तप तेज गयो। अरे। उड़गन के किने? तारों ने, तारा है जको आपरे ठिकाणे में गया। और दध किया करे समुद्र ने, और समुद्र रो बेटो है चंद्रमा, चंद्रमा रो तप है तेज है वो फीको पड़ गयो। अरे। उड़गन बीत गए घर अपने, दधि सुत तप तेज गयो, और सूर कहे व्याकुल भई रजनी, अन काश्यप सुत प्रकाश भयो, और जागो श्याम मनोहर माधव भोम दशन रिपु टेर कियो। अरे। सूरदास जी महाराज के व्याकुल के घायल होणा, और रजनी कह्या करे रात ने, रात है जकी हमें घायल पड़ गई है, बूढ़ी हो गई है, आ ना पीळा हिंदूरिया होण ढूक गया है, क्योंकि हूरजी रो प्रकाश होणे लाग गयो है। जणो के है, महात्मा लिखे, सूर कहे के त्र्यंबा कहे, उड़गन बीत गए घर अपने, दधी सुत तप तेज गयो, और सूर अरे। खासता कह्या करे नौकर ने। खमा। नृप कह्या करे नगरी ने। राजा ने। अरे। नृप कहे राजा ने। खमा। राजा रे रावळे री सफाई करे कोई हरिजन। अरे। और झरोखे में ऊभी राजकंवरी। खमा। देख परो दीवानो हो गयो। अरे। दीवानो के किने? पागल ने। 3 दिन घरे को गयो। अरे। हरिजन री लुगाई गी रावळे। खमा। रोवण लागी। अरे। राजा के, रोती क्यों है? हाँ। के हजूर, आपरो रावळे रो हरिजन आयो अठे घर रावळे। खमा। पाछो बापजी घरे आयो कोनी। राजा के अपणे रावळे रो हरिजन कठे गयो? अरे। पतो करो। खमा। गांव री गळी गळी जोई। अरे। कठी बेसेतो होयोड़ो पड़ियो। खमा। उठान लेन गया घरे, हरिजन लुगाई ने के थारे घर धणी ओ ईज है? अरे। वा के बापजी, मारे घरा धणी ए ईज है। हाँ। पण इयों रो सेप यूं भमियो की? हाँ, हुलियो सेंध कीकर? के इने कोई माथे ओन बेगी। अरे। के माथे ओन बे जणो? खमा। के बूटाटी ले जाओ, कोई गोडा गड़े ले जाओ, कोई महाराज लान झाड़ो नखाओ। नखाओ। महाराज हनुमानपुरी झाड़ो ने बुलाया। हाँ, मार देणो। हाँ, 3 दिन झाड़ा नोखिया। अरे। वो तो आंख ही नी खोले। खमा। उने बीमारी बीजी लागोड़ी। लागोड़ी। पण हरिजन लुगाई के महाराज, थाने ठा पड़े, आंखों यूं कहूं टिमटिमाओ। हाँ। और 3 दिन मारे घरे धणी रे रत्ती भर ही फर्क लागे कोनी। महाराज जी आळियोड़ा, महाराज के बाया, इने कोई भरियोड़ी बेगी। अरे। के भरियोड़ी बे जणो? के मरे बीजो कहूं वे। अरे। इने कह रे मन री बात मन में रह जाई। कान रे कने मुंडो ले जान कह्यो रे मन री बात मन में रह जाई, कोई दवाई कराऊं, इलाज कराऊं, कोई हेणे हमजणे ने बुलाऊं, बोल तो खरी। अरे। उने फटाक खोली आंखों। खमा। के राजकंवरी रे हाथे मारो ब्याव वे। अरे। तो ओ शरीर वे। अन नी तो नी हा। निकळ जाई। उने कह्या थोड़ा होळे बोलो। हाँ। गांव में 60 घर है। अरे। अन हेंगों रे पापो क्यों कटाओ? ओ ब्याव आज वे न कोई काल वे। अने काले मरता हमें मरो। और पाछो बेसेतो होन पड़ गयो। अरे। रावळे गी, राजकंवरी रे महल धके जा रोवण लागी। खमा। राजकंवरी ब्रह्म ज्ञानी। अरे। राजकंवरी नीसी आई, रोती क्यों है? हाँ। के हजूर मुंडे हूँ कहीजे कोनी। नी कह्यो में नव गुण। नव गुण। नन्नो बणिये में नव गुण। नव गुण होया करे। हाँ, कया? के थने 100 ही गुना माफ है। बात वे जकी कह दे। वा के हजूर, आपरो हरिजन है, थाने देख अन दीवानो हो गयो। अरे। थारूं ब्याव करे। खमा। तो उनो शरीर रही, नी तो नी प्राण छूट जाई। उने कह्यो, गैली, मैं तो कंवारी हूँ। अरे। मने नी तो नी एक दिन ब्याव करनो पड़ी। उने कह दे, मैं ब्याव कर दूंला। पहला भगमा गाबा रंगे। अरे। गांव में मंदिर है। खमा। 21 दिन राम जी री माळा फेरे। फेरे। 21 दिन में सुरत अठी री अठी नी डिगणी चाहिए। अन सुरत डिगी तो फेरा बिसाले उधर जावे। अरे। 21वें दिन आऊं मैं, उने हाथे फेरा खा लूं। आ दौड़ी। अरे। के जाऊं जेड़े सता हापरो निकळे। खमा। वो भगमो कलर तो हमें घणी कलर में मिले घणी। अरे। पहला यूं भगमो नी मिलतो। खमा। ये गेरू री डली आवती। आवती। घसन भगमो बणावणो। अरे। ते जणो गयो बाजार में, 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। आयो। अन 50 ग्राम में पूरे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा चोळ कपड़ा पहर मंदिर में गयो। खमा। धके कोई पुजारी हो महाराज थोर जेड़ो। अरे। गेट माथे दौड़ियो। खमा। जान पगे पड़ियो। अरे। हरिजन विचार कियो रे, भगमे में है तो गुण। हाँ, गुण। मिनख पगे पड़े। अरे। एक दिन। खमा। 2 दिन। अरे। तीजे दिन 10वें द्वार में सासा चढ़गी, खाणा पीणा सब छोड़ दियो। राम जी हूँ हासी डोर लागी। अरे। गांव रा मिनख आवे, मेळो मंडे, दोळी परखमाओ लगावे। खमा। जड़े रावळे खबर गी। अरे। राजा के रे, एड़ा महाराज आए तो हालो आपे दर्शन करवा। जड़े राणियों मेलो मूं के एड़ा महाराज आवे जणो तो मोने ले जाओ। ले जाओ। के थे ही हालो। अरे। राजकंवरी ने तो हेंग मालूम हो। खमा। के हागे हरिजन है। अरे। अब राजकंवरी हाथे रवाने हुई। खमा। दोळी परखमा लगावते लगावते कान में आवाज कीनी। अरे। के दिन अजी हात ही हुया है। आओ। अन दिन सबदे बाकी है। ब्याव करणो वे, फेरा खाणा वे तो तैयार हूँ। उणी टाइम उन्ना है नैण कपाट खुलिया है। अरे। समाधि खुली है। खमा। जान पगे पड़ियो है। अरे। माँ के बतलाई। आओ। जणो के सैतखाने रो है खासता, नृप कन्या से साई। साई। सत्संगे प्रतापूं भूपों भेंट चढ़ाई। अरे सत री संगत है गंगा गोमती, सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ो रा भागो। आज ही बड़ा बड़ा मेळा वे ने। अरे। हमें अपणे सिरे मंदिर में मेळो हाले। खमा। जालोर में। अरे। का कुंभ रो मेळो वे। अरे। मेळो विसर्जन वे ने। खमा। जणो बेड़ा मोटा भागवान लोग वे, पैसों वाळा। अरे। वे जावे। खमा। वा रज लेन आवे, रेत। अरे। और पूजा घर में राखे। खमा। सुबह भगवान री, शाम री प्रार्थना करे जणो उनी है तिलक लगावे। अरे। कि संत महात्मा रे शरणों री रजी वे तो काया रो कल्याण वे। अरे धूड़ी धरे शीश पे, ईश्वर रे मन भाई। भाई। और जिन रजियूं अहिल्या ऊबरी, आज तक ढूंढे है गजराई। गजराई। सत री संगत गंगा गोमती, सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ो राई भागो। महापुरुष लिख्यो, ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में हुए हाँसी। हाँसी। अरे अंत काल जम मारसी, दे दे गले में फांसी। फांसी। अरे। कबीर साहब महाराज खमा। धर्मीदास जी ने हमजावे। अरे। कि अगर दुनिया में भक्ति करनी है, खमा। तो दिखावटी नहीं। अरे। के जैसे बुगला बाहिर ऊजला, भीतर है कपटाई। कपटाई। ऐ बुगला बाहिर ऊजला, भीतर है कपटाई। अरे। अरे आंख मीस मुनिजन भया, पछे मच्छियों घट खाई। अरे ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में हुए हाँसी। हाँसी। अरे अंत काल जम मारसी, दे दे गले में फांसी। एड़ी नहीं भक्ति। अरे। क्योंकि नहीं तो एक महाराज कियो, गया बस्ती में फरवा। खमा। अलख लगावे, बस्ती चेतावे। अरे। अलख। खमा। हेंगोटी भिक्षा बराबर थोड़ी मिले। अरे। आटो फरे तो कटी मोटो पीसियोड़ो मळे, कटी माई पीसियोड़ो मळे। खमा। एक बाई रे घरे अलख लगाई। अरे। बाई देखी रे आटो पीसियोड़ो हो कोनी। हाँ। अन अपणे पेटी माथे महाराज आयोड़ा ने खाली हाथे जावे तो ठीक को रे नी। ठीक रे नी। अरे। जो बाई के, बापजी ठहर जो, आटो तो पीसियोड़ो कोनी। खमा। मो पड़िया तो सावळ धोबो है। अरे। सावळ लेन आई बाई। हाँ। के महाराज लो। अरे। महाराज के बाई, हम सावळ कोई आटे में थोड़ी नोखीजे। खमा। के कोई प्लास्टिक री कोथली वे तो लाव बाई। अरे। एक कोथली रे मोय सावळ घाल, महाराज एक हाथ में और सावळ वाली कोथली लियोड़ी। खमा। खाग में सोळी घालियोड़ी, महाराज फरे बस्ती में। अरे। महाराज रे मन में आयो। खमा। कि भाई शाम रो फरे न घरे जाऊं। अरे। जेड़े आ सावळ वाली अबकाई हाथे हाथे लिए कठे फरो। अरे। ये घर में अलख किया। खमा। बाई I के बाया, मारे कन थोड़ा चावल है। अरे। अन थोड़ा तू है बणान सावळ दे रा मने। अरे। उणे बाई केयो, बापजी मारे घर ही थाने रोटी जिमाऊं। हाँ। पण घरे सगवड़ वे तो। अरे। अन थे सावळ दो न मैं क्यों नी बणान दूं? हाँ। बाई थे जणो चूल्हे रे माथे देगड़ी मेल मो पाणी नोख, नोख्या मोय चावळ। सावळ, महाराज ने बिसायत करन बणाया। अरे। महाराज हूँ बैठो बैठो बोलो बोलो रही गयो। रही गयो कोनी। महाराज पूछे, बाया, हाँ। कदी थारे इन टाबर रे टपकार बुरी लागे, अरे। नजर बुरी लागे, हाँ। तो हड़को हाथ झाड़ो नखाओ, कटे हड़मोनपुरी जी कन जाओ। अरे। अरे बाई केयो, महाराज मुंडे मुंह थूको। हाँ, हावळ बोलो। हावळ बोलो, मारे टाबर रे क्यों टपकार लागे? अरे। थोड़ी देर में महाराज के थोड़ा झाड़ा झपटा दौड़ता। खमा। महाराज के बाया, थारे भैं रे कदी टपकार बुरी लागे। लागे। तो झाड़ो नखावने कटे उमेश जी कने जाओ। अरे। के महाराज थूको मुंडे मां, मारे तो इन घर ही इन भैं माथे हाले। हाले। महाराज हूँ थोई रही गयो कोनी। खमा। महाराज के बाया, थारे घर रो दरवाजो छोटो है। छोटो। भैं रा हींग मोटा घणा है। हाँ। अन आ कदी मरे परी तो कठूं निकालो? अरे। के महाराज एकदम एडी री सोटी बाई ने आई री। अरे, दाल छूटी। दाल छूटी, देगड़ी लेन गयो, महाराज थोड़ा सावळ लो, नहीं तो ढोळूं सावळ। अरे। महाराज कन बीजो तो कहीं कोनी, सोळे री साळ ही। खमा। यो साळ कीधी पादरी, बाई वा देगड़ी ऊंधी। ऊंधी कीधी। अरे। हमें थे जणो वो गरम गरम पाणी पड़े ने साळ में। हाँ। तो पग बळे कोनी। अरे। महाराज पग आगा आगा मेले ने फरे धके बस्ती में। खमा। जड़े कोई मारे बा जेड़ा मिलिया के महाराज नीचे कहूँ झरे? अरे। के तो मारा लखण झरे, लखण। हाँ, लखण, लखण। ओ मुंडो हावळ को रियो ने बीजो बाई तो मो है घी नोख न मीठो घाल जिमावती। अरे। पण मारो मुंडो हावळ को रियो। रियो कोनी। ऐ ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में हुए हाँसी। हाँसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गले में फांसी। महात्मा कबीर साहब के अरे। के जैसे लाखा पिघले पावक के संगा। अरे। जैसे लाखा पिघले पावक के संगा। संगा। और सनेक दूर ले सले हो जावे बजरंगा। अरे। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में हुए हाँसी। हाँसी। अरे अंतकाल जम जी महाराज के सत री संगत में जाणा। अरे। अन भक्ति रे मो जीव लगाणा। ए भाई, अई ऊं खोटी होणे को कोई मतलब है कोनी। उठे जाओ। अरे। आ बिराजियोड़ा जागण में 4.5 प्रकार रा मिनख आवे। खमा महाराज। किता? 4.5 प्रकार। आप नाराज होजो मती। अरे। पहलो तो जागण में आई मोनियो। अरे। बीजो आई तोनियो। खमा। अन तीजो आई आपरे सबों जेड़ो ज्ञानियो। अरे। अन चौथो आई ऊंगियो। अरे। पहलो तो मौन राखण हारू जाई के शेरू माता रे दरबार में जागण है। अरे। अने हवार रो है, कोई ए मिली ने कही के आओ रात जागण ही थी, आया ही कोनी। खमा। खाली मौन राखण जाई। अरे। बीजो जाई तोनियो। जय हो। के ढोलकड़ी कीकर बाजे, ऑर्गन कीकर बाजे, महाराज गावे कीकर, वो खाली तोन माते राजी। खमा। एक जोगा जी जाई आपरे सबों री जेड़ो ज्ञानियो। अरे। चौथो जाई ऊंगियो। खमा। रोटी खाई बाजरी री श्यार। अरे। भाई हल्लो खाऊं, थोड़ी ऊंग होरी आए। जय हो। जान एक ही पड़ के हाको कटे जान हू जाए। खमा। अन एक आधो आदमी जाए। अरे। वो कुण जावे? वो के आज उठे मेळो है शेरू माता रे दरबार में, आज अपणे बूटिया नवा करणा पड़े की करी। खमा। जागण जावण नो मतो कियो, कर कर मन में जोर। अरे। हैं? कई आवे बीड़ी सिगरेट रा लालसू, कई आवे संपलों रा सोर। सोर। कई आवे संपलों रा सोर, आ हूँ थाने कह दूं पहला। अरे। अरे धर्मराज रे दरबार में भी अणगणती रा देला। हाँ। आ दोई कर जोड़े शिवपुरी यूं भाखे। अरे थारे जागण में जावणो हुए तो वे बूटिया थैली में राखे। खमा। एक भाई रे कोई रेड स्ट्रीप रा बूट पहर। अरे। हाँ, मैं मिलिया कोई मारे जोगजी जैड़ा के, अरे बूट बढ़िया दिए रे, कठूं लाया, कदे लाया? के 12 महीना होया लायो ने। हाँ। तो के नवा ही दिए? के बस नवा ही होई, जागणा में जाबू करो, धके धके नवा करबू करो। अरे। बीको जागण में तो महात्मा लिखे है। खमा। राजा राम जी महाराज के सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। अरे। अरे इण मन ने मार दे पहला, जन्म सफल जदे वेला। तो मन जेड़ तक कब्जे नहीं है। अरे। जेड़ तक मामलो सब फीको है। खमा। मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन सोर। अरे। अरे मन के मते नहीं हालणो, पलक पलक मन और। और। मैं जोणियो मन मर गया, बळ जळ हुआ भभूत। अरे। अरे मन कुत्ता आगे खड़ा, ज्यों जंगल में भूत। भूत। मन थू मारी मान ले, वार वार कहूँ तोय। अरे। अरे हरि भजन बिना थारो निस्तारो नहीं होय। होय। अरे निस्तारो नहीं होय, गूदड़ा खातो जावे। अरे। अरे भवसागर में सतगुरु बिना कौन छुड़ावे। खमा। अरे प्रताप राम कथ कहत है, घट में लीजे जोय। जोय। अरे मन थू मारी मान ले, वार वार कहूँ तोय। तोय। जिणे मन ने कब्जे कर लियो, अरे। उणे हमजणो संसार ने कब्जे कर लियो। खमा। क्योंकि लिखियो भी है कवि लोग, गिनीज बुक में रिकॉर्ड है। अरे। मन रे जितरी संसार में किणी स्पीड है कोनी। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, अपणे मन आळो घोड़ो इणी लगाम वे काबू तो भवसागर ऊं बेड़ी पार हो जावे। आए केवे है कि पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला तोई जन्म सफल वेला। बीजे रो धन धूड़ जैड़ो हमजणो और, अरे, पराई स्त्री माँ बहन ज्यों हमजणी। खमा। तो भवसागर ऊं बेड़ी पार है। बीजे रे धन री आस नहीं करणी। और चाणक्य जी महाराज आपरी चाणक्य नीति पुस्तक में लिखियो आ बात, अरे, कि बीजे रो धन अगर है उधार लान पाछो नहीं दियो, अरे। सोरी कर लिया, खमा। हड़पन लिया, अरे। डाकूपणो कर लिया, खमा। उण धन ने केवल केवल आप 10 साल तक राख सकोला। अरे। 11वों साल लागते ही वो धन चक्रवर्ती ब्याज सहित आपरे घर में जातो रहे। जातो रहेला। खमा। और बीजे री लुगाई वा माँ बहन ज्यूं हमजणी। खमा। अपणे सनातन धर्म रा जिता भी वेद शास्त्र है, अरे। उणरो पहलो मत होए खमा। कि एक नारी है वो ब्रह्मचारी है। खमा। एक नारी है वो ब्रह्मचारी बराबर तप है। अरे। एक पति है तो सदाई सती है। सती है, नहीं तो लिखियो पर नारी सोने सुरी न पोंस ठोड़ से खाय। अरे। धन बिसरे जोबन हरे पत पंसों में जाय। जाय। और जीवत काढ़े काळजो पछे मुँह नरक ले ले जाय। पर नारी सोने सुरी और झपट करे पूरी। अरे। अरे पर नारी रो संग करे तो सजा मिल जावे जरूरी। अरे। पर नारी का राछणा ज्यूं लसण की खोण, खमा। और सोने सोने खाविये प्रगट भई निदान। अरे। लसण नी कुळियों में खमा। बंद कमरे में जान खाजो। अरे। उणी सुगंध आए टाळ कदी रे कोनी। कवि शंकरा कहे, जाओ देश परदेश थे पर नारी ने ताको ही मती। खमा। अहीं जाओ देश परदेश पर नारी ने ताको मती। अरे। अरे रेवो ऊजळ बे ज्योंरी कोई साख भरे रे शंकरा। अरे। उणी तो अर्ज को मिनख हाक दिया करे। खमा। कि पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। पुराणे जमाने में भगत राज कोई हुआ, वंको वंकी भगतमाळ में संत हुआ। खमा। लकड़ियों री बारियों लियोड़ा न जावता। अरे। धके वंको बेन उणी वंकी लारे वे। अरे। धके कोई पड़ियो नौ लखो हार। खमा। उणे बारी नोकनी सी खाडो खोद परो अने हार ने मों नोकन माथे रेत नोके। खमा। जड़े वा लुगाई के कहूँ करो, छोटा टाबर होता जणो नैना घरकोलिया बणाया कोनी, रेत हूँ रमिया कोनी, हमें रमो हो? अरे। वो के रमूं कोनी। खमा। तो के अठे 9.25 लखो हार पड़ियो तो। अरे। मैं देखियो तू लुगाई है, लुगाई रो जीव डगे परो। खमा। जणो मैं खाडो खोद ने इने माथे धूड़ नोखूं। अरे। लुगाई के आ तो धूड़ ही है, धूड़ माथे कहूँ धूड़ नोखो? अरे। क्योंकि परायो धन तो धूड़ है। धूड़ ही है। पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला तोई जन्म सफल वेला। आदि पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो। अरे। अरे तेरा पाप धोए दे पहला, जन्म सफल जदे वेला। आदि पुरुष, अपणा आदि पुरुष कोण है? खमा। माँ बाप कर्म री पूजा करी जणो अपणो शरीर बणियो है। अरे। अपणा आदि पुरुष है, वे है माँ और बाप। कोई कैसा मैं कुलदेव ने पूजो, कुल माता ने पूजो। अरे। अपणा कुलदेव तो माँ और बाप है। बाप है। माँ बाप कर्म री पूजा करने सूं ओ शरीर बणियो, इण वास्ते अपणा कुलदेव है, आदि पुरुष है, वे है माँ और बाप। आदि पुरुष ने धावो, संतों ने शीश नमावो। अरे। तेरा पाप धोई दे, पहला जन्म सफल जदे वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण जदे वेला। निंद्रा बुराई मत करजो। अरे। अने ऊजड़ हाले जको ने वरजो। किणी भूंडियों नी करणी, नी करणी। किणी काचड़ो नी करणो, किणी गर्भ नी बिखेरणा, किणी हगमणिया नी छोड़ावणा। अरे। क्योंकि जीवन रो भलो चावे तो आ है, निंद्रा बुराई मत करजो, अने ऊजड़ा हाले ज्योंने वरजो। खमा। अने ए है राजा राम जी रा हेला, थे भर दो भजन रा थेला। जिने सत्संग करी है। खमा। उन्होंने इण बात रो पतो है, क्योंकि संतों की बात है अटपटी, झटपट लखी न जाय। अरे। और जे झटपट लखे वोरी खटपटी मिट जाए। मिट जाए। आ तो अटपटी बात है। अरे। क्योंकि आ देखा देखी करने हजे कोनी, देखा देखी साजे जोग। अरे। अने मरे नी तो आवे रोग। देखा देखी नकल में अकल सही है। खमा। नकल में India goes electric with असल भी सही जी, असल नी वे तो नकल करे कण? अरे। नी तो नी मारसा एक दिन मौखिक परीक्षा लेता। खमा। टाबरों री। अरे। बारे लेण बणा दी, एकू के बच्चे ने मों बुलावे, उणरो इंटरव्यू ले, मौखिक परीक्षा ले। खमा। एक बच्चो होशियार हो, मारसा पूछे, रे भारत देश आजाद कदी हुयो रे? अरे। उणे छोरे कह्यो, मारसा भारत देश 1947 में आजाद हुओ, कुछ नेताओं री गड़बड़ी हूँ नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप हूँ 1950 में भारत रा नवा संविधान लागू होया। लागू हुआ। मारसा कहे रे ठीक है। अरे। पूछे रे भारत रा राष्ट्रपिता कुण है रे? उणे बच्चे कह्यो, मारसा भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। गांधी। मारसा कहे रे करेक्ट, तू तो होशियार है। अरे। पूछ्यो रे रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, इयों रो आविष्कार कदी हुयो रे? खमा। उणे बच्चे कह्यो, मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। अरे। मारसा कहे रे तू तो पास। खमा। ओ निकलियो ऑफिस में बारे। अरे। लेण बणायोड़ी टाबरों री, उणे एक बच्चे रे लारे मारे जेड़ो ठोठ ऊभो। अरे। बारे निकलते नी कह्यो रे अठी आ, मारसा मों कऊं पूछे मने केतो जा। खमा। अने ऑफिस रे दरवाजे देखे आप जणो ही विस्तार ऊभो रे हमजावे। अरे। जेड़े उठे कुण बाप ऊभो रहण दे? अरे। उणे बूटिया पहरते पहरते ही कह रे, तने कऊं प्रश्न कहणो के उत्तर? अरे। के प्रश्न ने तू मरवा दे, मारसा आपे पूछी, मोरे प्रश्न पूछणो ही काम है। खमा। तू मने उत्तर दे दे। अरे। उणे के पहले प्रश्न उत्तरे 1947 हूँ कुछ नेताओं री गड़बड़ी 1950। खमा। दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अरे। और तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। यूं कर वो बच्चो तो क्लास में गयो परो। अरे। मारे जेड़ो ठोठ हो नी। खमा। वो जोगजी छाती ठोके के बंदो हमके होळे आना पास हुए। जय हो। एक बच्चो मों जान आयो, उणरो ठोठ रो नंबर लागो। खमा। तो अठे मारसा बिराजिया वे थे पूछजो, मौखिक परीक्षा ले नी। अरे। हैंग बच्चों ने आगे प्रश्न को पूछे। खमा। मों बड़ते मारसा पूछे, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि काई है? खमा। उणे के 1947 हूँ कुछ नेताओं री गड़बड़ी 1950। खमा। मारसा घर बैठे जन्मते नी ढाई तीन पर लगा। अरे। पूछे रे थारे बाप रो नाम कऊं है रे? के महात्मा गांधी। अरे। मारसा देख रे महात्मा गांधी रो बेटो ने हाफ छोटो की। जय हो। मारसा कह रे थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? के मारसा भारत का वैज्ञानिक खोज में लागोड़ा। अरे। अन तो टाबर तो टाबर भी, अठे थे हमें टाबर हाका करता हुए नी, हमें आर बैठा तो टाबरिया, थे जणो हाका करो तो बोले रे, पण मारसा ने थे पूछो, स्कूल में जावते, क्लास में जावते एकदम साइलेंट। अरे। वे कोई मारसा गया क्लास में, कह रे छोकरा, छोरे के हाँ सा। खमा। या रेलगाड़ी हेर मों गाम मों निकले तो 10 मिनट 15 मिनट पहला फाटक बंद क्यों होवे रे? हैंग हाथ ऊंचा किया। अरे। जेड़ी मारे जेड़ो ठोठ बैठो तो लारे लारे। अरे। उणे दो ही हाथ ऊंचा कर दिया। जय हो। मारसा ने हैंग ठा है, कयो छोरो होशियार है, कयो ठोठ है। मारसा तो रोज पढ़ावे गए। अरे। मारसा कह रे बीजोड़ा छोरा थे हाथ नीचा कर दो। उणे दो ही हाथ ऊंचा कीधा, उणे के थू तो कदी होळी दिवाळी हाथ ऊंचो को करे। अरे। बार त्योहार ही हाथ ऊंचो करे कोनी। खमा। आज थे दो ही हाथ ऊंचा किया तो बीजोड़ों ने रेवण दे, थू ही बता। अरे। इणे के रे बेटो केड़ो बैठे बैठे खाडो भरी। अरे। ये करते हाथ रा नीचा बाळियोड़ा वो ठीक रहता। अरे। पण हमें हाथ ऊंचा किया जाणो तो पड़ी। जय हो। वो मारसा रे होमे पेश हुयो। अरे। मारसा के आज थू ही बता, रेलगाड़ी हेर मों गाम मों निकले जणो 10 मिनट 15 मिनट फाटक पहला बंद क्यों हुए? अरे। छोरे के मारसा, ओई मने ठा कोनी। जय हो। ठा है तो कह दे। अरे। ये मारसा गाड़ी कितों तसक्योड़ी आवे। अरे। बॉम्बे हूँ, कलकत्ता हूँ, हैदराबाद हूँ, अहमदाबाद हूँ। अरे। गाड़ी तसक्योड़ी आवे, फाटक खुली परी दे के गाम में परी बड़े, हेर में परी बड़े, तो मकोना का भूखा काट दे। जय हो। जण फाटक दियोड़ी वे, जण बुई ली जाए, मुंड लियोड़ी जावे। अरे। क्योंकि उणे इतरो ही ठा। जय हो। इण वास्ते जिने सत्संग करी है, अरे। वोने इण बात रो पतो नी, जिके ने कोई पतो नहीं। पतो नहीं। महात्मा लिखे है, आदि है, निंद्रा बुराई मत करजो, उजड़ हाले ज्योंने वरजो। अरे। अरे ए है राजा राम जी रा हेला, थे भर दो भजन रा थेला। थेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण जदे वेला। सिंह सड़े देवी मिले। लेखनी लिखी है। खमा। कि सिरी चोंच भर ले गई नदी अन घटियो नीर। अरे। अरे धन है धर्म किया धन नहीं घटे, कह गए संत कबीर। कबीर। क्योंकि धन ने अगर सुरक्षित राखणो है, खमा महाराज। तो धन रा भागीदार है कितना? चार। चार। पहलो भागीदार है धन रो, वो है धर्म। अरे। दूजो भागीदार है राजा। खमा। तीजो भागीदार है आ जणो कुण? सोर। अरे। और चौथो भागीदार है धन रो, वो है आग। खमा। इन चारों में सबूं बड़ो जको है वो है धर्म। जय हो। आपरो जितो है हिस्सो कमाओ। अरे। उनमें कलयुग में, सतयुग में तो बड़ी बात ही। जय हो। लेकिन कलयुग में दशासन हिस्सो। अरे। कमाई रे मों दशासन हिस्सो अगर आप है दान कर दियो, खमा। तो आपरो धन सुरक्षित रेवेला। अरे। उन धन ने आप बोलो मोमेरो कर दो बहन रो, जय हो। माँ बाप रो बढ़िया मोचर कर लो। अरे। या कोई है आप जणो गऊओं रे वास्ते दान कर लो। अरे। या कोई मंदिर में है दान कर लो। जय हो। अगर वो धन है धर्म में गयो तो लारे रो धन है वो आप सुरक्षित राख सकोला, अन्यथा वो धन रेवे नहीं, वो आपरो रस्तो कर ले। अरे। इन वास्ते और आपे तो दोई कहूँ देवण आळो तो बड़ा हाँ। जय। महात्मा लिखियो है कि भजो तो राम भजो, तजो तो तजो अभिमान। अरे। अरे करो तो सेवा बंदगी, देवो तो देवो दान। दान। के किण भजियो भगवान ने, किण तजियो अभिमान। अरे। अरे किण कीनी सेवा बंदगी, किणे दीनो दान। दान। अरे ध्रुव भजियो भगवान ने, अने पेला तजियो अभिमान। अरे। अरे सरवण कीनी है सेवा बंदगी, राजा मोरधज दीनो दान। दान तो दियो राजा मोरधज। अरे। जके आप देख लो, आपरी बच्चे ने राजा और राणी ऊभो सीरियो यो करोत रे हाथे। अरे। भगवान परीक्षा लेवण आया, तो दान तो वहां दियो है। महात्मा लिखे एक वाणी में कहवे, रामानंद जी रा 12 शिष्य हुआ पाटवी, अने 12 शिष्यों रे घरे भगवान साक्षात काम करने आया। अरे। और धना हुकम है, धनजी हुकम जाट हा। हाँ। और टोंक जिले में धुआंसा गांव है, धुआंसा गांव में हुकम धनजी जाट हुआ, जिको रे घरे भगवान हुकम है, तूंबो रे मों हीरा पन्ना निपजा दिया, क्योंकि उन्होंने हाचो विश्वास हो, अने हाचो विश्वास हुए तो भवसागर में बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। नहीं तो नहीं, वो केन सोई सिंह जी सुबह सुबह रो टाइम हो, कोई चौधरी गयो मंदिर में। अरे। अने पुजारी कोई मों पूजा करतो। अरे। पुजारी पूजा करनो के मैं चौधरी पिसार के रे बर हेतर लिया रा। हाँ। आपे कदी मंदिर आया कोनी। आया कोनी। आज सता आयोड़ा हो तो थोड़ी चीज भगवान री सेवा में आपे लागो। अब लागा नु के मैं अड़नो पूजा समाप्त हुई, उन पुजारी रे एड़ो नेम घालियोड़ो के मैं जके सवाई सिंह जी कोई गीता है, भागवत है, रामायण नो पाठ करे। अरे। वो पाठ कन ढूको जड़े कोई शास्त्र में वाक्य आयो। अच्छा। कि जके मिनख हुकम संसार में जन्म लियो, अरे। गुरु नहीं किया जड़े उनो जन्म असफल है। अधूरो है, क्योंकि लिख्यो रवि से पंचम नहीं किया, तृतीय कहां से होय? अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कहां से होय? रवि कह्या करे हुरजवार ने। अरे। अने हुरजवार हूँ पांचों वार हुया करे कई? शुक्रवार। गुरुवार। के थे मरतलोक में गुरु नहीं किया। और तृतीय कहां से होय? तृतीय के तीन ने। अने हुरज हूँ तीजो वार हुया करे कई? मंगल। गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार नहीं वे। और बैठो सप्तम भोगवे, सप्तम के हात ने। अने हुरज हूँ हातवों वार हुया करे कई? शनि। गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 पर शनि जी महाराज लागू रही। और चतुर्थ कहां से हो? चतुर्थ के चार ने। अने हुरज हूँ चौथो वार हुया करे कई? बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि शुद्धि रो प्रकाश वे कोनी। चौधरी वो वाक्य हुणियो ने के डे, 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 गजब कर दिया, बर हेतर लिया रा, आपे गुरु किया ही कोनी। अने आज सता मंदिर में आयोड़ा हूँ तो महाराज ने गुरु कर लो। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के रे भाई, मारे बीजो कयो बिजनेस है, कयो काम है? हाँ। कोई काम है सेला बणावणो। सिर ऊपर हाथ धर दिया। चौधरी के बापजी सेलो बणायो, कई नेम बीजो बणायो कोनी। महाराज के रे नेम केड़ो, सुबह दिन उगे पहला थारे उठणो, उठन पछे हिनोन करनी, अने हिनोन कर सीधो अपने अठे ठाकुर द्वारे मंदिर में दर्शन करने आवणो। आवणो। चौधरी के बापजी आ तो गप हुई है, अठू 9 किलोमीटर भों पड़े। रोज मारू को आई जाए। अन थे मने एड़ो सेलो बणायो ने एड़ो रोज दर्शन करना पड़ी, एड़ो जरूरी वे तो चौधरी के बापजी मने मारे कोई आपे तापे ठाकुर जी देखाड़ो। देखो मारे घेरे लीधा दर्शन करबो कर। आपे तापे रो कहो सवाई सिंह जी पुजारी ने री आई। आई। हाँ। कि अठे मंदिर में मूर्ति एक दो लागोड़ी। हाँ। वा ई प्राण प्रतिष्ठा कर बनायोड़ी, गोम रो नहीं उठाए। हाँ। अने अठे कोई ठाकर जी दुकान तो है कोनी। महाराज ने री आई, भोंग घोटण रो लोढो पड़ियो तो 5.5 किलो वजन रो। ओ। ते जो माथे तिलक छापा करन पकड़ा दी चौधरी रे हाथ में, ए ले जा ठाकर। हाँ। चौधरी हाथ में लिया न ते जो वजन में खासा आके। हाँ, हाँ। चौधरी के मंदिर में मूर्ति रे हाथ दिए, पग दिए, ए मने दिया जका यूं गोल गोल की गोल गोल की करे। तो भाई महाराज ने पूछो परो, इनरो नॉलेज यूं नहीं है। पूछियो बापजी, चौधरी के मने दिया जका ठाकर जी मंदिर में ऊभा जकों रे के लागे? अच्छा। महाराज के भाई थने दिया जका ठाकर जी मंदिर में ऊभा जकों रे दादो लागे, दादो। ओहो। दादे रो कहणो, चौधरी बड़ो राजी हुयो। हाँ। कि दादो तो बाप रो बाप है, उणे के दादो। हाँ। अन हेंगूं मोटा सदस्य है, जणो आपों ने घसीट घसीट गोळ होया दिए मोटा। हाँ, ठीक है। के बापजी हमें, के हमें थारे काम बध गयो भाई। सुबह दिन उगे पहला उठणो, उठन हिनोन करणी, पछे इन ठाकर जी ने हिनोन करावणो, इयों ने हिनोन करावन पछे भोजन बणावणो, अन भोजन बणान पछे इयों ने भोग लगावणो। भोग लगावणो। चौधरी लाई सोई सिंह भोग में हमजे नी, जणो महाराज के इयों ने जिमावणा। हाँ। चौधरी के रे रोज रो मेहमान हाजो गळे लियो। चौधरी के हमें रोज इयों ने कुण जिमाई, पण वस्तों में बंध गया, ले जाणा पड़ी। चौधरी लेन गयो घरे, आळे रे मों ले जान बेण आया। अरे। लुगाई पूछियो, कहूं लान आळो रूद दियो, कहूं है? तो के तो अपणे ठाकर जी है। जको के हमें दिन रो दिन उगे पहला ऊपर दोयों री उठणो। हाँ। उठन हिनोन करणी। पछे इयों ने हिनोन करावणी। हिनोन करावणी, पछे भोग लगावणो। भोजन बणान भोग लगावणो। अरे। लुगाई के तो थे मारे हावळ करने कहूं गया था? कोम बधार ना आया, पाणी रा दो घड़ा लाणा पड़ी, होगराई दो फत्ता बणावणा पड़ी। चौधरी की आ तो बात हाची। चौधरी रे घरे सवाई सिंह जी राम जी रो राजीपो, घरे कोई बात री कमी कमी की ही कोनी। ही कोनी, घर रो कोयटो कियोड़ो, बेरो कियोड़ो। हाँ, घर रो। चौधरी देखी रे आळे में अठे लान पाणी लान भळे हिनोन कुण कराई, बेरे रे माथे ले जान बणा दो। अच्छा। आपे हिनोन करो तो दो पीपा ढोळ दे ठाकर जी माथे। बराबर। हमें ते दिन हुकम सुबह उठियो, दो हुकम है, हिनोन कर दो पीपा ढोळ दिया ठाकर जी माथे, खेत में धंधो करे। हाँ। जेड़े तो घर री धणियोणी भातो लेन आई। हाँ। घर री धणियोणी हेलो कियो कि हमें आवरा जीमो परा। चौधरी खेत में ऊभो ऊभो ही हाथ हलावे कि आज हूँ को जीमूं। हाँ। पहला ठाकर जी जीमा पछे जीम। हाँ। लुगाई ने तो पोंतरो पड़ गयो बाबा के ठाकर जी के जोणे गोम रा कोई ठाकर हाथे आया। के मने दिए कोनी ठाकर जी कठे? हाँ। ओई खेत में रोया ने होयो के दिए कीकर कोनी, बैठा को बेरे माथे गोळ गोळ। हमें बाजरी रो होगरो ने ग्वार फळी रो हाग। सांद राब बाटको भर मेली है। हमें दो ही जणा नोरा करे के बापजी जीमो परा, तो ते जणो सवाई जी भाटे रो कम जीमे। हाँ। खासी देर हुकम थोरा करते करते वो चौधरी के आपरी लुगाई ने, हाँ, के मारी मोने महाराज उठे होरा रियोड़ा। हाँ। अने योरे गंवों रा फलका न हुकम है, धोळी दाल काळी रोटी जीमी। हाँ, ठीक। मालूपा न खीर जीमियोड़ा। तू घरे जा, बाजरी रो होगरो खावे तो योरे घोंटो ओळे परो खुल जावे। आ गई घरे राम जी रो राजीपो, चौधरी घरे धीणो घणी हो। हाँ। अन ते जणो खीर न मालूपा न थाळ सजा लेन आई है। हाँ। हमें दो ही जणा नोरा करे। अरे। चौधरी के बापजी जीमो परा, यूं बतो थाने महाराज उठे मिलतो कोनी। अरे। थोरा क्यों कराओ, नी तो तबर लीनी चौधरी हाथ में। हाँ, हाँ। के बापजी आवे हमें दो डखळा थोरा करूं। वाह। अन पछे बेरे में पण प्राण परा छोड़ूं। छोड़ूं। भगवान दीनानाथ विचार करे, मर गयो तो दो काम करना पड़े। जीवतो ही करनो पड़े, जीमणो ही पड़े। भगवान दीनानाथ विचार करे, पहला जाणे में ठीक है। भगवान त्रिलोकी नाथ भोंग घोटने लोडे में सवाई सिंह जी चार भुजा प्रकट करी है। अरे। हमें हुकम चार भुजा प्रकट कर दो ही हाथ डोकरो जीमे। अरे। चौधरी के हाँ, हमें देखी हंको खुलियो। हाँ। डोकरो जीम रिया। चौधरी के भाई जाऊं परो भगवान ने, चौधरी के जाऊं कठे बापजी? महाराज के हमें अपने के कौल होया। हाँ। हारी जिंदगी रहणा कौल है, आपे तापे लायोड़ा बापजी जा नी सको। आपणी गोपण ने अपणी भाटिया सीढ़िया उड़ाऊं खेत में, हूँ एकलो आदमी, मारे ह्यारो लागे। जरा के सांवरिये री माया निराळी रे, चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। हाळी। के 100 बीघों को खेत जाट के राम भरोसे खेती, अन आधे में बाया है गहूं सणा, आधे में धोणा मेथी, अन बिना बाड़ रो है खेत जाट के हुकम राम करे रुखाळी, अर चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। तो धना भगत रे घरे हुकम भगवान साक्षात तूंबो रे मो हीरा पन्ना निपजाया। जद कहे कि साची भक्ति धना री कहीजे, बीज बाया धन लाई, अरे बीज भात संतों ने दीनो जणो करसण खेती निपजाई, और जग में है साची राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, अन जग में है साची राम सगाई। भीलणी रा मोर सुदामा रा तुंदल रुस रुस भोग लगाई। लगाई। सबरी भीलणी और उणियारे ते जणो हुकम सवाई सिंह कोजी घणी है। हाँ, कह रही। हेडो झरतो नहरो, अन हुकम है काळी कटरूप। बात होठों बाहर है। हमें उन्ने कुण परणीजण जावे? हाँ, जन छोड़ी। जणो भील हुकम है, एड़ो हुकम शर्त राखी। भील कह्यो कि हुकम मारी बेटी ने उन्ने ज परणाऊं, जके ऊके मैं रात रात में फेरा खा मारी लड़की रे हाथे ने मारी जितनी गांव री स्याही ढुळे उण ऊके मैं दिन उगे पहला पहला जॉन लेन रवाने हो जावे, उणने मारी बेटी। भील एक राजी हुयो ऊके मैं उण शर्त माथे, और जॉन I जदे ऊके मैं साधन कोता ने पैदल आवणो पड़तो। पैदल भीलों री जॉन I, उणने परणीज ने ऊके मैं रवाने वे लेन, लारे वा हाले ने आगे आगे जॉन ने बींदरा जा हाले। अठे ऊके मैं गांव री ऊके मैं शहर री मोरी स्याही ढलती जिने आगे निकलिया दिन उगो। जड़े किणी जॉनी उण सबरी ने देखी है, हाँ, के रे आ तो डाकण है। यूं कर नाटो एक जॉनियो, नाटो दूजो। बीजोड़ो, पूरी जॉन नाटी। हाँ। उण बींद राजा बिसार के रे मैं तो परणीजन आयो, मारी लुगाई ने देखूं। उण सबरी ने देखी, उणो ही बाको फाटो, आ तो कोई डाकण है। वो ही नाटो जणो सबरी उण जंगल रे में ऊभी वे और सबरी ऊके मैं एक विचार करे, मारे बाप तो मने परणान मेल दी। मेल दी, हारे रो एड्रेस मारे कने है कोनी। सबरी वन वन भटकता ऊके मैं कर्नाटक में होसपेट नगरी है, जिणने रामायण में किष्किंधा नगरी कहवे, जठे ऊके मैं आज री भाषा में डैम कहवे के, और ऊके मैं उणमें रामायण में उणने ऊके मैं पंपापुर सरोवर कहवे। और उठे एक बुजुर्ग महात्मा जिको रो नाम मतंग ऋषि, और मतंग ऋषि माळा फेरता, और सबरी ऊके मैं मतंग ऋषि री ऊके मैं उठे झाड़कों रे में बैठा रहता। सुबह 4 बजे उठता, उठन ऊके मैं आश्रम री सफाई कर, धूणे माथे थेपड़ियों ला, पाछा ऊके मैं दरखत माथे चढ़ने बह जाओ। बह जावता। मतंग ऋषि महाराज विचार की रे, मारे तो सेला एड़ा है जो 10 बजे हेलो किए बेटा उठे कोनी। हाँ, इतो बेगो कुण आवे? और बेगी कुण सफाई करे? एक दिन मतंग ऋषि आवाज लगाई, कुण है ऊके मैं जके मारे हमें पेश हुए? सबरी हाथ जोड़ पेश हुआ, हाँ, कि महाराज कोई माळा रो मने भेद नहीं है। नहीं है। सबरी ऊके मैं गुरु महाराज रे शरण में पड़े, जा बेटा ऊके मैं मारे पाड़े बैठ जा, राम जी रो भजन कर। और ऊके मैं पंपापुर सरोवर रो रस्तो साफ करे, धूणा रे माथे थेपड़ियों लान ऊके मैं सेवा ऊके मैं करे। हाँ। और सबरी, और जिण टाइम मतंग ऋषि ऊके मैं आपरी ऊके मैं शरीर छोड़े, समाधि लेवण रो टाइम वे, हाँ, जणो सब सेलों ने बुलावे। अरे। किणी तो माळा दीनी, किणी मणियो दीनो, किणी खपर दे। और जिण टाइम सबरी रो नंबर आवे, उण टाइम मतंग ऋषि रे आंख्यां रे मुंह आंवू रा टपका पड़े। हाँ। कि बेटा थने देवण ने लायक मारे कने कोई चीज नहीं है। नहीं है, पण जा बेटा, मतंग ऋषि वरदान दियो, जा मारो वचन है, एक दिन ऊके मैं त्रिलोकीनाथ भगवान थारे घरे वन वन भटकता थने दर्शन देवण ने आवेला। और ऊके मैं ओ वचन ऊके मैं मतंग ऋषि महाराज रो, और जा कठी ऊके मैं अलग कुटिया बणा, ऊके मैं भगवान रो भजन कर। जदी ऊके मैं महाराष्ट्र और कर्नाटक री सरहद माथे बेलगांव है, बेलगांव री ऊके मैं पाड़े ऊके मैं जंगल है, उण जंगल में सबरी कुटिया बणाई और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम ऊके मैं फरता फरता सबरी रे हाथ रा ऊके मैं सबरी री कुटिया जान बोर खादा। सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल, तुंदल के सावळों ने, सावळों री फूलियों खादी, जठे द्वारका में आज ही ऊके मैं भेंट द्वारका बोले, जठे भगवान कृष्ण और सुदामा जी री भेंट हुई, उठे ऊके मैं सावळों री ऊके मैं फूलियों खादी भगवान। खादी। हैं? जब कहे सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल, रुस रुस भोग लगाई, और दुर्योधन रा मेवा त्याग्या जो साल विदुर घर पाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। क्योंकि ऐसी राम जी हूँ हाची हगाई परी लागे नहीं तो भवसागर बेड़ी पार हो जावे। नहीं तो काम वे कोनी, क्योंकि ऊके मैं संगत में बैठनो कह्यो वे तो ही बड़ो दोरो। दोरो काम है। अन थे जणो ऊके मैं नकल में अकल सहीजे। अन एक दिन मने ऊके मैं कह्यो सवाई सिंह जी के जागरण में कह्यो कि बाप जी नकल में असल सहीजे, असल ताळ नकल भी नहीं करसे, नहीं तो देखा देखी साजे जोग, मरे नहीं तो आवे रोग। पछे एक दिन माड़सा स्कूल में टाबरों री कोई मौखिक परीक्षा लेता। अच्छा। अने कमरे रे बारे टाबरों री लेण बणा दी, एकूक टाबर ने मोय बुलावे। हाँ। अने उणी मौखिक परीक्षा ले। अरे। एक छोकरो हमो पेश हुओ, ऑफिस में जान माड़सा पूछे, रे भारत देश आजाद कदी हुयो? सोरे के माड़सा भारत देश 1947 में आजाद। आजाद हुयो। कुछ नेताओं री गड़बड़ी हूँ नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। और संविधान बणते ही 2 साल 11 माह 18 दिन कुछ घंटा लागा। तो के ठीक है, पूछ्यो भारत रा राष्ट्रपिता कुण है? उण सोरे के माड़सा भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। माड़सा के करेक्ट, तू तो होशियार है रे। पूछ्यो रे भाई, रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, इयों रो आविष्कार कदी होयो रे? सोरे के माड़सा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। माड़सा के तू तो पास। वो ऑफिस में निकलियो सवाई सिंह जी बारे, अन बूटिया पहरतो। जेड़े लेण बणायोड़ी एक सोरे लारे मार जा ठोठ ऊभो। हाँ। उणे के रे माड़सा, मो कहूँ पूछे ने मने कहतो जान। तो विस्तार ऊभो रे ने हमजावे जेड़े तो कुण बाप ऊभो रहण दे। हाँ। उणे बूटिया पहरते पहरते के रे कहूँ कहणो थने, प्रश्न के उत्तर? हाँ। के प्रश्न ने तू मरवा दे माड़सा, मो आपे पूछी। हाँ। तू मने उत्तर उत्तर कह दे। ठीक। उणे के पहले प्रश्न उत्तरे 1947, कुछ नेताओं री गड़बड़ी 1950। अन दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अन तीजे प्रश्नोत्तर भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। वो तो सोरे हुकम होळी काढी गया, तेती गया, कैलाश में गयो परो। उणे के हमें बंदो हेठो। ओ एक सोरो मों जान आयो, सवाई सिंह जी, उण ठोठ रो नंबर लागो। मों जावते ही थे जाणो मारसा मौखिक परीक्षा ले तो हागी हेंगों ने प्रश्न को पूछे। मों बड़ते ही उण ठोठ ने मारसा पूछ्यो रे, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि कांई है? सोरे के 1947 हूं कुछ नेतों री गड़बड़ी, 1950। पूछ्यो थारे बाप रो नाम कहूं है? के महात्मा गांधी। मारसा के थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? के मारसा, भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। तो देखा देखी काम की हजे कोनी। हाची राम जी भक्ति करे तो भवसागर बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। जदे महात्मा हुकम लिखे, भले किणे भक्ति करी के साची भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। पीपो जी महाराज गागरोनगढ़ रो राज करता और गागरोनगढ़ में हुकम है पीपो जी महाराज चौहान कुल में क्षत्रिय वंश में एड़ा राजा हुआ, जको रे हुकम है गागरोनगढ़ में एक दिन सत्संग हुई रामानंद जी री। अन पीपो जी महाराज रे एड़ा शब्दों रा बाण लागा, शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज, और जिन जिन शब्द विसारिया वो रा सर गया ताज। ते जणो सवाई सिंह जी सुबह रो टाइम होयो, अन पीपो जी आपरे महल हूं नीसा उतरिया, राज आपरे भतीज ने दे दियो। और उरे 12 राणियों ही पीपे जी रे। एक राणी रो नाम हो के मान्यतन राणी, जकी रो नाम हो माता सीता। वे महल हूं नीसा उतरिया के पति देव थे भगवान रो भजन करो तो हूं ही थारे लारे हाथे हालूं। पीपे जी के आऊं री मारे लारे लारे, होंगो होई हाथ वे। हां। दोई हुकम जंगल में जावे, पीपे जी के पीपा पाप न कीजिए, अळगो रीजे आप, अरे करणी आपो आपणी, कुण बेटो न कुण बाप। अन वे तो क्षत्रिय वंश राजा हन, उणरो खाणो ही और हो, पण जदी वोने ज्ञान हो जावे, जणो के जीव मार जोर करे वे खाता करे बखाण। हैं, जीव मार जोर करे न खाता करे बखाण, अरे पीपा प्रत्यक्ष देख ले भाई थाली में है मसाण। अन पीपो जी तो एक अलग कुटिया बनाई, राम जी रो भजन करे। एक दिन पीपो जी सुबह रो टाइम हो, अन कठी हुकम भ्रमण करने गया। अन जेड़े पीपे जी री हुकम है, कुटिया में हुकम है, बैठा माता सीता, जेड़े कोई संत आया भगमा पहरियोड़ा, नारायण नारायण करता। अरे। पीपे जी री राणी विचार करियो कि अपनी कुटिया में संत आया नी और आदर सत्कार नहीं वे, तो अपनो जमारो बेकार। बेकार है। और चाणक्य नीति में आ बात स्पष्ट शब्दों में लिखे भी है। अरे। कि जगत रा गुरु है कुण? ब्राह्मण। ब्रह्मा। अन ब्रह्मा रा गुरु है कुण? सन्यासी। अन सन्यासी रा गुरु है कुण? अविनाशी। अविनाशी। अन अविनाशी रा गुरु है कुण? ऊपर जावे। चाणक्य जी महाराज के उणो रा गुरु है कुण? आने वालो अतिथि मेहमान सबरो ही गुरु है। और माता सीता विचार करी, अपने हुकम द्वार में संत आया है और बाजार में जाने हेठ री दुकान माथे हुकम सवाई सिंह जी कह रहे कहीं सामान देख नी मारे घरे साधु आयोड़ा है। अरे। उन्होंने भोजन प्रसाद करावणो। हेठ के थोरे उठे देखो तेरे एड़ा भगमा पहरियोड़ा संत आबो करे। मैं रोज उधारो दोन रो मने पड़तो खा कोनी। खाए कोनी। उण टाइम पीपे जी री राणी साहिबा माता सीता के रे कहीं किया सामान देवे? वो हेठ के एक ही शर्त माथे मैं सामान दूं, आज की रात मारे मकान में थे आवता, वो राणी साहिबा ने के, तो थने सामान उधारो परो दूं। माता हुकम सीता वचन किया उण हेठ रे हाथे, और हुकम सामान ले जा, हुकम है भोजन बनान संतों रा खबर भर दिया। और आधी रात रो टाइम वे, उण टाइम हुकम है पीपे जी री राणी पाछा हुकम सेठ रे मकान जावे, हमें पीपो जी मिलिया अंधारे में। पीपे जी के रात री टाइम में हिदुर जाओ? तो के आ देह है जकी मैं संतों ने भोजन जिमावणे वास्ते अडाणी धर दी। वण टाइम के हालो कुत्ते हूं कागड़े हूं थाने पहुंचा दूं। हां। राजा अन संत बनने हूं कितनी जरणा जीरवी, हां। खुद आपरी राणी ने पहुंचावण ने जावे हुकम है सेठ रे मकान में, और हुकम सेठ ने हेलो करे बारे जान। अरबिया सेठ बारे आवे और हुकम माता सीता ज्यूं उण सेठ रे घर में बड़े, पीपो जी पाछा रवाने वे और घर में बड़े ज्यूं तो सवाई सिंह जी हुकम है पीपे जी राणी हुकम माता सीता रे पगे पड़े, वो हुकम सेठ मों चूंदड़ी लान ओढ़ाई। अन दोई हाथ फेर उन्हें बहन कहने बतलाई। बतलाई, दौड़ियो, दौड़ियो, पाछो गयो पहुंचावण ने। कुटिया रे बारे जान हेलो करियो, बहनोई सा, मारी बहन बारे ऊभा, यूं हेलो कर दो। हां। पीपो जी भगवान ने याद करे के रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है, वो परमात्मा रे हाथ में है। हाथ में। और इंग्लिश में कहे, life is a the drama, life is a the drama, earth is a the stage, God is a the director, we all are the actor. आपे तो खिलाड़ी हो, राम जी रे रसायेड़ो खेल, चाबी राम जी रे हाथ में है। जण के पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे अरबिया ऊभा रिया पछे हरि करे जकी ओए, ओए भाई, ओए। तो महात्मा लिखे, सासी भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। बताई। अर सैन भगत रा सोसा मेटिया, उठे आप होया हर नाई। अर जग में है सासी राम सगाई। मध्य प्रदेश में बांधवगढ़ है, बांधवगढ़ री रियासत में रिया गांव है, और रिया गांव में उके में सैन भगत हुआ। जको रे थे जणो उके में राजा ने कुष्ठ रोग होयोड़ो हो। उण दिन कोढ़ियो हो, ने उण दिन उके में सैन जी रो नंबर हो। हाँ। अने जोग संजोग वे संतों रो आवणो वे। हाँ। अन सैन जी सत्संग में जुड़ जावे, उके में आपरे घरे सत्संग में बैठ जावे और भगवान खुद उके में सैन जी रो रूप धारण कर राजा रे उके में दाढ़ी बणावणे जावे और राजा रो शरीर कंचन वे जेड़ो वे जावे। जणो के सैन भगत रा सोसा मेटिया, आप होया हर नाई और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई और जग में है सासी राम सगाई। जद के कि उके में प्रीत कर अर्जुन रथ हाकियो तीन लोक रे माई। अरे बिना प्रीत रावण राज खोयो जणो लंक विभीषण पाई। जग में है सासी राम सगाई। क्योंकि उके में प्रेम हो अर्जुन जी रे जदे तो भगवान खुद उके में। हाँ, और बिना प्रेम उके में रावण उके में लंका खोली, क्योंकि प्रेम बिना कोमड़ो नहीं बणे। प्रेमण वाड़ी नीपजे, प्रेमण हाट बिकाई, और जे प्रेम हाटां बिके सिर साटे ले जा। क्योंकि दुकान माथे कठे मिलतो है तो मिनख पयोणो री तो सवाई सिंह जी बात ही कांई है, मिनख माथे हाटे लियावे। अने प्रेम थे तो, प्रेम तो और चीज है, ज्यों कोई दो पंखेरू मरियोड़ा पड़िया, बीच में एक पाणी रो छोटो खबोलियो भरियोड़ो। अरे। एक अठीने पंखेरू पड़ियो मरियोड़ो, एक अठीने पड़ियो। जेड़े कोई दो लुगाइयों आई पणियारियों। अरे। एक पणियारी पूछे दूजोड़ी ने, हाँ, कि भाई अठे कोई उके में शिकारी रा पग दीहे कोनी। हाँ। अन इयों रे कोई घाव लागोड़ो दीहे कोनी। अन इयों रो मरिया की राख कीकर निकली। हाँ। कि नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। है, नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण विध तज दिया प्राण। जणो दूजोड़ी वा उके में पणियारी जिज्ञासु ही, विवेकी, जाणकार ही। हाँ। उणे कह्यो, नी तो अठे कोई शिकारी आयो। आयो, नी कोई उके में घाव लागो है। हाँ। जळ थोड़ो न मेह घणो। ओहो। पाणी रो खबोलियो भरियोड़ो हो तो थोड़ो। थोड़ो हो ने पाणी बढ़ ने दोई पंखेरू रो प्रेम घणो। प्रेम हो जणो के पाणी थोड़ो ही है, थे पहला पी लो, बीजोड़े के पहला थे पी लो। और उके में जळ थोड़ो नेह घणो, नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है, नेह, स्नेह, प्रेम, प्यार, इश्क, प्रेम रा कई पर्यायवाची शब्द है। जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बोण, और थे पियो, थे पियो, इण विध तज दिया है प्राण। तो प्रेम तो विने किया करे, जद के बिना प्रीत रावण राज खोयो, लंक विभीषण पाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। जणो के है कि संतों री उके में गुरु री महिमा, संतों री शोभा उके में मुख से वर्णी नी जाई। अगरदास संतों रे शरणे आप श्रीमुख गाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। देणा। जय हो। भाई बोण पहुंचरे नी। पहुंचरे नी। हूँ तो मारे बच्चों ने ट्राई करावतो। हरी। उण टाइम देवऋषि नारद भगवान गया पाछा। हरी। महादेव कह रहे, उण सौधरी हळ क्यों जोड़ियो? के बापजी, उणे तो जोतियो के एक बुढ़ियो बोलियो सुबह परगाल लो। हरी। जणो जोतियो। तो के वो बुढ़ियो क्यों बोलियो? हरी। उणे देवऋषि नारद भगवान के वो बुढ़ियो बोलियो कि उणे छोटा छोटा बच्चा है। अरे। जको के बोण पोंतरे नी, उणे प्रैक्टिस करावतो, हिकावतो आपरे बोण बच्चों ने। जय हो। महादेव बैठा बैठा ध्यान कियो। अरे। कि ओपो नी 12 साल होया हंक बजायो को। बजायो को। अन कणो हंक में फूंक देणी पोंतर जाओ। अरे। डोकरो बैठा परा हो, दो ही हाथों हंक परो झाल बजायो। अने दी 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 हंक बजायो, हंक बाजे जणो मैं तने कहूं, तीन लोक रा देवता राजी वे। अरे। भगवान इंद्र राजी होया है। अने 12 मेघमाळा लेन है थे जो मरतलोक में बरसात हरू हुई है। अरे, अरे। अन उण पाटिये में 13 कळी कोनी ने 100 कळी धान होयो मोडा। जय हो। शंख में वा ताकत विया करे। जय हो। असल दाळीदर नाम म्हारो, फूंक दिया सूं छांट पड़े। अरे। बाप को पाणी कोई नी पीवे, बहन म्हारी घर घर फिरे। अब हंक रो बाप है कुण? समुद्र। समुद्र, समुद्र रो पाणी मिनख कोई पिए कोनी। पिए कोनी। और है उण शंख री बहन है कुण? लक्ष्मी। अरे। अन लक्ष्मी घर घर घणी फिरे, हागे जगह स्तर कटी लक्ष्मी नी रे। कोनी। अन लक्ष्मी तो अरे। जावे जठी के ओ तो मायापति है। जय हो। ओ तो लक्ष्मीपति है। जणो वो हंक के मारी बहन रे घरा धणी घणा तैयार वे। अरे, अरे, हंगड़ा। जणो हूँ तो इने टेंशन कर कर थाको परो। जय हो। कहवे है, वो शंख ने सीप के, सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी है। और सिंधु पिता भिड़ मुक्ता चंद्र कला एक जोत सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी निवास करे एक घड़ी है। अरे। और सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। थारे गोंठियों कीकर पड़ी? अरे। वो हंक के परिवार में टणका टणका है, जणो ही तो दुख है। अरे। समुद्र रो पाणी कोई पिए कोनी। पिए कोनी। और मारो भाई है चंद्रमा, अरे। जको कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे, अरे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। छोटो वे, इण बात रो बहुत मन टेंशन है। अरे। तात को नीर कोई नी पीवता। अरे। लक्ष्मी री ये आदत खोटी घणी, आ घर घर घणी फिरे। अरे। जाणे पचपदरे में रिफाइनरी बणनी हरू हुई, 25-50 रे प्लॉट रा करोड़ रुपया। अरे। आवे बेगी घणी, पण जावे बेगी घणी। जावे बेगी। ऐ तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बींद देख दुख सही है। और चंद्र कला देख सोट लऊ, आ लक्ष्मी बड़ बहनी रोकी रहन एक घड़ी है। अरे। अरे शंख कहे सुण सीप। छोटी पहाड़ी है, काली डूंगरियां के, जठे मां जगदम्बा री शक्तिपीठ बणियोड़ी। और उणें काणोद गांव रा ऋषिराज हुआ, गंगदोग ऋषि, यांरी अर्धांगना लुगाई जेको रो नाम हो सेनावती, और उणरे कोई औलाद नी हुई, जणो मां जगदम्बा री है पूजा अर्चना शुरू करी। सुबह शाम पूजा आरती करे। एक दिन संध्या आरती रो टाइम होयो, गंगदोग ऋषि ब्राह्मण और सेनावती मंदिर में गया और अड़दू तूफान, मेह, आंधी और उण मंदिर में रात रुकणो पड़ियो। सुबह उठिया ज्यों दगे जगदम्बा री मूर्ति रे आगे छोटो बच्चो मिलियो। गंगदोग ऋषि आपरी लुगाई ने कहे, सेनावती ने, कि माँ जगदम्बा तुष्टवान हुआ है, आपों ने बेटो दियो तो आप है स्नान करो, शरीर पवित्र करो और भगवान सूर्य री आराध करो। अगर माँ है आपों ने बच्चो दियो तो आपरे थण में दूध आवेला। और सेनावती स्नान कर, शरीर पवित्र कर, भगवान सूर्य री आराध करी। बत्तीसी है नाड़ों फूटी और है दूध आयो, वो दूध सूंग बड़ा हुआ डूंगरपुरी जी, लगभग 13 वर्ष की अवस्था हुई। और 13 वर्ष की अवस्था में अब जैसलमेर पधारिया। अरे। और जैसलमेर में एक बाबों री जमात हुई, जिण बाबों री जमात में एक महात्मा हा जिणों रो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज, और जकों रा शिष्य हा कुण? भावपुरी जी। और भावपुरी जी हूँ भेंट हुई डूंगरपुरी जी, और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी रा चेला बणिया। अरे। और इण धरती रा सारा तीर्थ करते करते चौटन नगरी में निकलता, चौटन री पहाड़ियों में जावता। डूंगरपुरी जी के आ तपोस्थली है, अठे आ है सजीवन जगह है, अठे बैठन राम जी री भक्ति का माळा फेरो, भक्ति करो। उठी कुटिया बणा दी, राम जी रो भजन करे। एक दिन कोई शिकारी गयो शिकार लावणे, शिकार तो मिली कोनी। तर लागी, पाणी पीवणी तमन्ना हुई और डूंगरपुरी जी कने जान के महाराज थोड़ो पाणी पाओ। महाराज आपरे कमंडल हूँ पाणी पिलायो, पूछ्यो, बेटा तू हुगरो है कि नुगरो है? वो के बापजी आ बड़े कहूँ बला है हुगरे नुगरे आली, मैं तो हुणियो ही थोरे कने। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो तो मुंडो देखणो पाप है। कई संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम हो काम। खमा महाराज। कहो दीजिए। महात्मा तो कवि लोग अठे तक लिख दियो कि बाघन के वन में वसिए, जल में धसिए, और कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे, अरे घोळ हळाहळ जहर पीजे, अरे कान खजूरी कान म डारी, अरे भूतन के संग खिगरी कीजे, और जे जग में रघुनाथ जी वावे, नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। शेर रे कने परो जाणो। अरे। शेर कने जाओ, जीवता थोड़ी छोड़ी। शेर तो खत्म करी, पण उणो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो, पण नुगरे आदमी री संगत कोनी करणी। नी करणी। और महात्मा लिखियो, हाप रे मुंडे में आंगली घात देणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। नी करणी। और कर नोमे हाथ रो। अरे। हाथ में बिच्छू ने पकड़ लेणो। बिच्छू डंक परो मारे तो केवल भारती जी कन जाओ, झाड़ो नखा देओ। अरे जहर घोळ पी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो, भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। नी करणी। बाघन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे, अरे घोळ हळाहळ जहर पीजे, अरे कान खजूरी कान म डारी, अरे भूतन के संग खिगरी कीजे, अरे जे जग में रघुनाथ जी वावे, नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी पे अरे गजब कर दिया, तू नुगरो रह गयो। अरे। के बापजी, हमें आपरे कने आयोड़ो, हमें हुगरो नी हूँ तो कदी हुऊँ? वाह। महाराज कान में फूंक दीधी, शब्द हुणायो। वो के बापजी, हमें हुगरो? के हमें तू हुगरो। हुगरो। तो के बापजी, हमें होरा बेजो, जाऊं घरे। महाराज के रे यूं कीकर फोकट में ही गुरु करना चावे? अरे। अरे कोई पगे भेंट बूझा मेल, फोकट में गुरु नी, धन सहीजे नी और सहीजे नी माया। अरे एड़ा गुरु करना होवे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाया। भाटो कहीं मोंगे कोनी। अरे। वो के बापजी, मैं तो गरीब आदमी हूँ, मारे कने देवा ने कईं है नी। महाराज के रे, थारे कने वे तो कोई भेंट कर। अरे। वो के बापजी, मारे कने आ बंदूक है। महाराज के गिरी हिरणी है, जीव हत्या करे, बंदूक अठे भेंट कर दे। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई कियो, हमणे वो कठे दबूकड़, बंदूक रो दबीड़ बाजे। उणे के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया, वो कनूं कान में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। अरे। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाई। अरे। वो शिकारी गयो डूंगरपुरी जी कने। हाँ। हाथ जोड़िया के महाराज, मारी लुगाई लड़े घणी, ओ थारो शब्दूड़ लो रो पाछो, अने मारो दबूकड़ दो पाछो। पाछो। हमें शब्द यूं पाछो लई दे। अरे। महाराज रे कने कोई सेलो हो, सेले कने थेपड़ियों लकड़ियों मंगाई, वाई दी बाळियो, और माथे तेल रो कटोरो उकाळणो हरू कीधो। अरे। तेल ए आडे उकाळे वे, वो शिकारी के बापजी इने काई करो? के वो तेल उकळे, तेल के उकळे तो मने ठा है, पण करो कहूँ? के थारे कये कोन में शब्द हुणायो तो? के जीमणे कोन में। तो के डावे कोन में उकळतो तेल नोवो जणो शब्द बारे निकळे। अरे। पण शिकारी के बापजी आ बंदूक अठे ही रेवण दो। जणो महाराजे आपरे जीवन री पहली वाणी लिखी। और महाराज डूंगरपुरी जी महाराज के है कि कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा। अरे बर्तन जोई वस्तु वारी है, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। अरे। बर्तन देखन वस्तु ने देवणी। मेलणी। वा है वस्तु कामयाब वे। अरे। बाकी बर्तन ही कामयाब नी वे तो कोई माथा पच्ची करने कोई मतलब है कोनी। है नी। महात्मा लिखियो भी है। केवे है कि कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती हंसों रा सारा ओ सारा। काचो घड़ो वे, नेवा में पकायड़ो नी वे। अरे। उणे में आप पाणी घालजो, उणमें पाणी रेवे कोनी, क्योंकि माटी गळ भेळी वे। और संसार री सबूं वजनदार वस्तु है, अरे। वो है पारो। पारे ने कागज रे माथे ठहरावण री कोशिश करो, पारो कागज रे माथे कदी नहीं ठहरे। नहीं ठहरे। इण वास्ते महात्मा लिखे है, अरे। के बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताला। ताला। मंदिर है, मों पूजा नी करो तो वो मंदिर नी, वो तो भूतखानो। अरे। मंदिर वे ने मों पुजारी नी वे तो मंदिर हूनो है। और मठ वे ने मों महंत नी वे तो मठ हूनो है। हूनो है। गांव वे ने गांव रे मों गांव धणी नी है तो गांव हूनो है। हूनो। और तळाव है ने मों पाणी नी है तो तळाव हूनो है। और दरखत ऊभो है ने माथे पत्ता डाळा नी है तो दरखत हूनो है। हूनो। और है हाथी है ने हाथी रा दो शोभा वाळा दांत नी वे तो हाथी शोभा नहीं देवे। और महात्मा लिखे, घर कितो ही सुंदर बणियोड़ो, घर में लुगाई नी है तो घर काम रो कोनी। हूनो है। और है संसार में सब करोड़ों री संपत्ति है, घर में बेटो नी है तो माया सब अलूणी है। के सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बे दामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। खमा महाराज खमा। तो महात्मा केवे, अरे। बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरियोड़ा नीर जळ है खारा। अरे बर्तन जोई वस्तु वारी है, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। अरे। फिर महात्मा केवे, आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। आंधो आदमी। अरे। अने वो के कास रो जेब में बाहर काण वास्ते करे। अरे। आंखों देखणो है आपरो फोटो कास में, तो तीन चीज री जरूरत पड़े। कतरी? तीन। तीन चीज री। एक तो आंखों में जोत वे, अरे। एक होमे कास वे, अन तीजो वो प्रकाश वे, सोंदणो वे। अंधारे रे मों थे कास कितो ही मूंडे थके भमाजो, आप आपरो प्रतिबिंब कास में नहीं देख सको। क्योंकि महात्मा लिख्यो भी है, आपणी आंखों तो है, पण जेड़ तक ज्ञान नी है, बोध नी है, तो आंखों नी है, तो बटणिया ही है। अरे। पछे तो है वा डॉक्टर वाळी बात है, दीन जी डॉक्टर कने गयो एक भाई, वो कहे के डॉक्टर साहब मने एड़ा चश्मा बणा दो, अरे। जको मने कोई डबल चीज दीहे। डॉक्टर यूं चश्मा थोड़ी बणावे। अरे। डॉक्टर उणी मशीन आंख देखी, आधे नंबर रो, पूर्ण नंबर रो, 1.5 नंबर रो, जेड़ो कास लागतो, एड़ो फ्रेम में फिट कर वो है ऐनक बणा दिया, चश्मा बणा दिया। अरे। भाई आंखों माथे लगान गयो बाजार में। वाह। घंटे को पाछो आयो के डॉक्टर साहब जी मने बराबर दीहे कोनी। दीहे कोनी। डॉक्टर आपरे मुनीम ने कह्यो रे फ्रेम मूं कास निकाल दे, एक नंबर बणान बीजा काच चढ़ाव। अरे। एक नंबर बणान बीजा काच लगावे, चश्मा बणान दिया। अरे। भाई आंखों माथे लगा परो न गयो बाजार में। वाह। घंटे डेढ़ एक ऊं पाछो आयो के डॉक्टर साहब, अजी मने बराबर दिखे कोनी। दिखे कोनी। अरे। डॉक्टर ने री आई, डॉक्टर मुनीम ने कह्यो रे, काच मूं फ्रेमड़ा बारे काढ। काढ दे काचड़ा ने, मो कोई है दूरबीणी वाला काच फिट कर दे। तो दूरबीणी रे काच रो कायदो वे डबल सीज दिए। भाई आंखों माथे लगाए न गयो बाजार में। अरे। धके कोई अंगूरों रो गाडो भरियोड़ो ऊभो। उण अंगूर वाले ने कहे, भाई, ये डबूड़ा कऊं भावे रे? उण कहे, रे बैरी, डबू कोनी, कनेक्शन कटियोड़ो, धके हाल। वो धके गयो, ये नींबू रो गाडो भरियोड़ो। नींबू वाले ने कहे, ओ भाई साहब, ये खरबूजा कऊं भावे? अरे। उण कहे, रे खरबूजा कोनी है तो नींबू है, नींबू। अरे। ओ के मने दिए कोनी। भाई रो नो कमीज रो कॉलर पकड़ियो, लड़ीजना शुरू हुआ। लड़ते रे आंखों माथूं में चश्मा नीचा पड़िया। भाई शौकनो होयोड़ो न ऊभो। अरे। उण नींबू वाले ने पूछे, भाई साहब, हमार अठे ऊभो तो खरबूजा वालो कठे गयो? के बैरी, कोई खरबूजा वालो कोनी। हूँ यो नला दे दे न गाबा फाड़ दिया। अरे। जणो कवि लिखे और पढ़िया लिखिया दीन जी थोरे जेड़ा वे जाणे। इंग्लिश में कहा कि all have the eyes but few vision, आंख तो सबने पाई है लेकिन नजर किसी किसी ने पाई। इण वास्ते महात्मा लिखियो, आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे बर्तन जोई वस्तु वोरिये, ज्यारो ईरखो नी आवे, अणसो नी आवे। अरे। कई पाप नम सुरता बावळी, झूले मस्त दीवाना। दीवाना। अरे लहर लागी गुरु रे नोम री, जदे असमान ठहराणा। अरे बर्तन जोई वस्तु वोरिये, ज्यारो ईरखो नी आवे, अणसो नी आवे। अरे। बिना फर्जन कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। पौना। माताओं बेटी, आ पूछ ले तो बच्चे ने जन्म दियो माँ आपरे ओदर हूँ, वो टाबर रोई जणो माँ रे थण में दूध आई, पौनो आई, हेत टाळ पौनो कदी नहीं आवे और प्रेम नहीं कया करे। बिना फर्जन कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया संतों, भाई सही कर मोना। लेणा। अरे बर्तन जोई वस्तु वोरिये, ज्यारो ईरखो नी आवे, अणसो नी आवे। अरे। तो फिर महात्मा लिखमीदास जी महाराज लिखे कि हाथ झुका नमण पद मोटो, संग संतों री करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तिरिया ओ तिरिया। कई मूळ कवण दस चारूं सौकी, गणपत आसन धरिया। धरिया। अरे आसन पूरी डिक होई बैठा, ध्यान धणी रा जपिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। हाथ झुका नमण पद मोटो, संग संतों री